ඒ දෙහස් වන්සවිස් වන ආහාරක ප්‍රථම දවරුගේ අශාරවන ජල්සයන් ෆිටිකෙන් බිහිවන ජල්සාගේ නියද හුරි යෞමියාත මේ යෞමියාත මජ්ලියගේ වෙබ්සයිට් එක ශාය කුර්ම ෆහු එව්ස් ඉස්සතේ මෙම්බර් ක ඉස්ලාම් හුටලුවා ෆන්වාති රයිතුන්ගේ මජ්ලියගේ ගවාතුගේ දුවිස්ත සාලිස් වන මාදාගා වාගොත්ගේ මතින් මේ යෞමියාත කී රියාස්තුන් කබූල් කරා යෞමියාත කමුගා යොදාන් කරා سؤال هاي بوينت هيك قالوا دخلوا دائرة إجازة الممبر ميكال أحمد نسيم Minister of Homeland Security and Technology الفاد علي إحسان كوربا سؤال Minister of Homeland Security and Technology الفاد علي إحسان مرحبا دنوا سؤال كوربا إجازة الممبر فرصة تلو شكرا إستاذ رئيس Ministry of Homeland Security and Technology के दाशों हिंगा मुंदा Department of National Registration के database बेनुं कोगें मीहोंगे शाहू सोलवाला People's National Congress PNC या membership form फुराफा वाकं हामवेफा वायरो मीहोंगे जाती मालूमात इतुरा रक्कातेर कुर्मा अलुवनी कॉन्फियवर्ता के तो अधिसाह नू form तहुगा hacking के गोतुगा सोएकोफा वा त्या ministry के इस वेरी नामे दो एवस फियवले अलाफावे तो शुक्रिया شكرا إجازة الممبر كوربي سؤال جواب دوما مينستران أو فرصة تروان رئيسون مجلس وجماعة قاعدة تيمنا ما داك شابينيك دارهم مينستر جواب دوما همينة تك فرصة اللي بيدا عنوان كوري مستقبل شكرا إجازة الرئيس هذه شكرا إجازة الممبر ألون بسؤالك وار تفصيلي جواب مي مجلس هو كمي كوري كوس كما أقوله قطن ألون كي إتوار نكمل مسألة كي سؤال كورون دوه وانه جواب أروافا إنما اسمه ما تكرار قد دماغ مسألة باي ممبرون مباوت مسألة تهوغ ده جواب تهانو فنو هنوني كنّي كهما أرون باي إنشي تكرار كودلانا إنجه تو Ministry of Homeland Security and Technology دارون هنگا DNR के database बेनु कोगें राइतों के जाती मालूमात दी कुए एवस पार्टी एक बाइक वद्दा फुरिकमा की एवस दावत की इदारा का establish को फॉर इफेक्टेड होंगे की ए नमोस अरुण में सरकार हवाल वेगें अरुण में बेली बेलुमु अरुण में न यागीम वे फेनिफे बुहरी देहा सादवन आहारुं फेशिगें दावतु के बेलुमु दशगोरी मिफद डेटा ता दी कुए एक सियासी फरात तकुं ए मालूमात ता सियासी मसक्कतु के बेणु करमु अन्नका एक मागुलिंग अरुण में वाने इजत राइस वारा बैवर फियोर थंग अलाफ मिहार एक तेरेगे सिस्टम तेरेगे एक्सेस लोग तका एक ऑडिटर लोग तक हुरिकं काशोर को फालुन में वाने आदि पेनिट्रेशन टेस्ट सिस्टम का हदा सिस्टम पेच को फवाने एक इतरों मिहारो सिस्टम देफवा API तहुगा सिग्नेचर तंगे कुदवाला मिगी फाहुं API कुन लॉगिन वायरुगे एक कोंदिमा कुन आए चेकं अरुण मिहारो इंगेन एक इतरों फिजिकली डेटा इंग एक्सेस होना हुरिया मोज़फ़ुन एक्सेस वाणी मोज़फ़ुन मसक्कत रस्मी को तुम बेनु वावरंग एकनिकमा काशोर कुरे फवाने मीगे इतरुं रईस जमहूरिया के मिहार डिजिटलाइजेशन सियास को दशु मॉडल्स 2.0 के नमुगा द्विराज्य के ईफास के हिदमत अरुणवाणी हरुदना को डिजिटल आइडेंटिटी इतुर वर्गद को ए कुरियं वत्तांग राज्य का मामलात कुर्म बेनु कुरा मालूमात हिमेने आइडेंटिटी एकम खंडाला एकम मसकेत के फशाफ मा इरात कुर वैगें अरुण यगिंग कं दें केरेन कमकी अरुण मेंगे मी दावर तेरेगा DNR के डेटाबेस एगो तो कॉम्प्रोमाइज हुआ नोट नाटकम आदि मीगे फाहुं एहन सरकारें आयस मिहार को हुरी मेशर्स तक आएकुगा मी डेटा काशोर कुरेगे दानक आदि मीगे रखा तिरका काशोर कुरेगे दानक सुवाल के देवना बैग इस तरह मेंबर असवाफ वनी कॉम फियोर तक तो अरुण में एडी सहानु फॉर्म तहुगा हैकिंग के गोतुगा सोयकोफावा मिनिस्ट्री के इस वेरी नामे इस तरह इस मियदा हिसाब दावतु के एवस इदारा कुं आदि अरुण में नकंगा फेनुए सहानु एवस फॉर्म एगा दाउदतु के अरुण में मिनिस्ट्री के एवस इस वेरिया को सोयकोफ एगी मसले गोतु को फाहा कोफ एकं अरुण में अंगा दुहा की ए खोम में मोज़फ़ एवस इस्तिस्ना नुको ए मोज़फ़ का देते आलान फियोर मालान दोस बहुत शुक्रिया शुक्रिया वज़ीर इज़्ज़त मेंबर को भी सवाल मिनिस्टर इधर भी जवाब गुलिकें नुवता मिनिस्टर को भी सवाल गुलिकें रईतुंगे मजदी हो के गवायद के अड्डी फसवना मादा के दशों इज़्ज़त मेंबरों इतने सवाल करो मैं फुर्सत हुआ इतने सवाल करो मैं कंडेली फावने जुम्मला 30 मिनट इतने सवाल करो मैं कोमे इज़्ज़त मेंबर का 40 सेकंड तो दिबड़ा नवान आदि मिनिस्टर जवाब दे मैं 2 मिनट दिबड़ा नवान
ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಗೆ ಗವಾಯತ್ ಗಡ್ಡಿ ಫಸೋಣ ಮಾದಾಗ ಹಾಗೆ ದಶಂ ಇತರು ಸವಾಲ್ ಕೊರೆವಮ ಎಮ್ಮೆ ಪ್ರಥಮ ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ಸವಾಲ್ ಕೊರೆ ಇಜ್ಜತ್ತಿನ ಮೆಂಬರ್ ಗದಲು ದೆಕುನು ದಾಯರ ಇಜ್ಜತ್ತಿನ ಮೆಂಬರ್ ಮೀಕಾಲ್ ಅಹಮದ್ ನಸೀಮ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಮಿ ಸುವಾಲಕಿ ಇಸ್ತರ ಮಿನಿಸ್ಟರ್ಗೆ ನೋ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಮೋಷನ್ ಟೇಬಲ್ ಕುರೆವಮುಗೆ ಮಾ ಕುರಿಯ ಜನವರಿ ಮಹುಗೆ ತೆರೆ ಅಳ್ಗೊಂಡು ಹುಷಾಳಾಫವ ಸುವಾಲ ಹೆಮ ವಜೀರುಗೆ ಸಮಾಲ್ಕಮ ಬೆಸ್ಸೆಕಂ ಗೆನ್ನ ಇಸ್ತರ ವಜೀರು ಅಳ್ಗೊಂಡುಗೆ ದೇವನ ಸುವಾಲಕಿ ಮಣಿಕ್ಫಾನ್ಗೆ ನೋ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ವೋಟ್ ಟೇಬಲ್ ಕುರೆವಿಗೆ ದಿಯ ದುವಹು ಮಿ ತಳುಮುಗ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ವಿದಾಳುವಿ ಎತಾ ಹುರಿ ಕೊಟ್ರಿಯಗೆ ತೆರೆ ಕುರೆಮುಂದಿಯ ಮಸೆಕತಕಿ ಬ್ಲೊಕ್ಕೊ ಗಂಡುಕೊ ಲಿಬಿಫಾ ಹುರಿ ಫೋಮ್ ತಕೆಗ್ಗ ಹೆಕಿಂಗೆ ಬ್ಯಾ ಫುರುಮುಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಕಮ ಹೆಕಿವೆರಿಯಗೆ ಗೊತ್ತುಗ ಎವಗುತು ಎತಾಗ ವಿಟ್ನೆಸ್ಸಕ ನುಹುರೆ ವಕಿಂ ಬ್ಲೊಕ್ಕೊ ಗಂಡುಕೊ ಎತ ಬ್ಯಾವರು ಫೋಮೆಗ್ಗ ಹೆಕಿಂಗೆ ಬ್ಯಾ ಫುರಾ ಫಿಂಗರ್ ಪ್ರಿಂಟ್ ಜಹಾಸ್ ඉජතේ එම්බර ආල්ගුණම ෆුර්සත් හුළුවාදම ස්ටෙන්ඩමින් සවාල් කුරම දිවඩන්නවානි සාලිස් ෆස්සිකුන්තේ එහෙමීම සාලිස් ෆස්සිකුන්තරේක සවාල්වාන කුරබ්වන් එහෙමීම ගඩි හම්ම ඉරු කුරවුණු සවාල්ගේ බය ජවාබ් දෙවම ගන්න වසීර ෆුර්සත් වරුණ ඉජතේ රයිස් ವಾಗುತ್ತು ಹಮವೀರುಗ ಇಜತ್ತರಿ ಮೆಂಬರು ಅರುಣ ಗಬು ಕುರವಣಿ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ಮೇಕ್ ಕುರವಿ ಅದು ಸುವಾಲ ಹಿಸಾಬ್ ವಡನ್ವಣ ಹೆಣ್ಣ ಬಸ್ ಏ ಮೇಕ್ ಕುರವಿ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟುಗ ಫ್ಯಾಕ್ಚುವಲ್ ನೂ ವಾಹಕ ತಕ್ಕಂಗೆ ಬೋರು ಅರುಣ ಮಿತಾಗ ದೆಕ್ಕಿ ವಾಹಕ ವೆಜ್ಜ ಮಿತಾಗ ರೆಕಾರ್ಡ್ ಗೋಣ್ಣಾಣ ಬಾಲ್ಕೊಕೋ ಫಾರ್ಮ್ ತಕ್ಕ ಗೆಣಸ್ಕೆ ಸೋಯಕುರು ವಾಹಕ ಅರುಣ ಬುಣಫೈ ಇನ್ನಾಣಿ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆಂಗೆ ತೆರೆಂಗ್ ಸಿಯಾಸಿ ಮೊಜಫುಂಗ್ ಎಬೇಫುಂಗ್ ಆಯಿಲಾಯ ರಟ್ಟೆ ಹಿಂಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹೋದ್ದವಿ ಫಾರ್ಮ್ ತಕ್ಕ ಗೆಣಸ್ ಏಗೆ ಹೆಕಿವೆರಿಯಾಗ ಬ್ಯಾಗೆ ಬೈಫುನ್ ಸೋಯಕುರು ವಾಹಕ बाबर शुक्रिया वजीर देंग आउन फुर्सत मेहरबानी वैकरदू दायरा एग्जेक्टिव मेंबर हुसैन जियादा शुक्रिया रईस मरहबा वजीर विदाल विगो यौमिया गे वो वर साफ को लिए फेदो होगे अभी फॉर्म तक गेना एरुगा विटनेस बा नेतीमा एक सोयकुरुमा फिंगरप्रिंट जेहुमा मौलूमात फुरिहम कुरुमुगे बाये इतनुगा कुरम दिए अवुंडुगा सुवाल की मी फॉर्म डिजाइन कुरे फुन्न गोतु मिकंकम की एकिवेरिया फॉर्म के सोयकुरा फराता एको की दागोत फॉर्म डिजाइन कुरे फोती एहे मेघमाने की हेकिवेरिया की काहु का नेंगिए फॉर्म को सोयकुरी मिया सोयकुरी एने का नामे ने फिंगरप्रिंट ने मिहारो इंगोतु एहम वीमा ए यौमिया गबे मिहार दिए फदें अडगोत मिता कुरे विदान यौमिया गबे फास्ट कोफ ए यौमिया गोती फॉर्म को सोयकुरी फता सोयकुरी एमी हेकिवेरिया का फिंगरप्रिंट नेतिए नन नेतिए मौलूमात नेतिए वजीर विदाल वेगोत शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर हमें विदालवनी बराबर वाहके इंगे तो ए फॉर्म का आदिफार वालों हम तिवेहण दन्नो ए फॉर्म बल्लवा लव्वाफिया फॉर्म के हेकिवेरिया में सोयकुरनी थिमन्ना हेकि वमे मीग मिहिर मौलूमात ए मौलूमात एण हेकिवन्या कोम्मेहें ए मीहा एता कुर्मति हुंडा कनु जेंगे तो एम मी मियति वरबडं ओलुमे अलवण सियासी पार्टी ता हदागे मीहु वद्दाता एतन आहार वीरस मिकन कुरागो मियति साफुनो फेजितरे से मालुंडो एदें इजितर मेंबर ए फॉर्म बल्लवा एकन हिंगा गो साफ कोदो अलवण वारंगल साफ कोगे मी कोम्मेहें हेकिवेरिया हुंडा कनु जे फॉर्मुगे निस्बेवा फरा कुरिमतिगा एण वेरीफाई मि कोद्दनी तिमन्ना हेकि वमे मी फॉर्म के वेरिया की मी कं ये तो बार-बार शुक्रिया इतरे शुक्रिया इज्जत मेंबर आउन फुर्सत मेरा गादल उतर दे इज्जत मेंबरों गवायदा एगोतो अमल करबा आडू माडू कोल्ले देबा इज्जत मेंबरों केत्रे वडागन सवाल करम को वागुत बयान करबा हे गोतुगा आउन मेयार फुर्सत मेरा गादल उतर दायरा इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम शुक्रिया इतरे रईस बांग्लादेश ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ಮೀಹುನ್ ರಾಜ್ಯ ಗೆಣ್ಣ ಇರುಗ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಸಬ್ಮಿಟ್ ಕುರ ಯಾರುಗ ಆಮ ಗೊತ್ತೆಗ ಮೀ ಅರಣಿ ಸಿಸ್ಟಮ್ ದಕ್ಕಣಿ ಪೆಂಡಿಂಗ್ ವೆರಿಫಿಕೇಶನ್ එකමකු වගේ ෆරාතක ෆෑසා දිනමු එබ බදලුවේ එංගේතෝ මිහම සාබිතු වාහකෙන් එහෙම මී කිහිනෙවා කමෙත්තෝ එහෙන් එච්චි තින් හතරමස් වන්දෙන් හම එගොතන් ඉඳේ ෆෑසා දිනමු ඒති බදලුවා කන්ත වසීර් වර රංගල මිකම් සාෆ් කො දෙවාෆේ මී වරබඩ තුහමත එංගේතෝ බයක් පුරා අද මියදු කුරවිගෙන් මෙවලේ සවාදා දෙම්මෙග ඉජ්ජතේ මෙම්බර් සිකුරබි සවාදා එගොතක ස්කූල් මෙන්නයි එමීම ඒ සවාදා ජවාබ දෙම අනු ඉජ්ජතේ වසීර ෆුර්සතරුවා ගස්තෙන් නුකුරන් දෙන් අනු ෆුර්සත් මිදෙනි ආබ්දාල් තිනදු උතුරු දායරා ඉජ්ජතේ මෙම්බර් සෞදුල්ලාහ් හිල්මියා
शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर अड़गन के सवाल की DNR के हिसाब ता किहा सहातोए एह मिदन ने भी थिनदूगे काउंसिलिंग एबे DNR के हिसाब ता यहाँ रंगौन नुंकमा नूनिया दिमानवा कमा बुनफा एकमा गुलिगें हम ये रिया को कुरिय के सरकार इब्राहिम मसौली के सरकार होंगे भाई थिनदूगा आबादी के दिहास में हमवा कमा पल्लवा सिटी के दर्जे देवाफ एह मिमा दौलत के एम मुहिम एम मुअस्ससा DNR के हिसाब का देते रहेगा मणिकफान विदावणी की के तो शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत जिते रईस DNR के डेटा देते रहेगा अड़ोन का हम एवस शक नहीं DNR को मिहार कुछ कुफमवा हिसाब है कुछ के बर्थ सर्टिफिकेट नोते कुछ का भी है मालूमात सिस्टम तेरे अंगड़े हिसाब फेरिकिंग को स्मार्टफोन में हेदिगेन डेटा अपडेट वंदें दिरिति भी हुरिया एमेंगे मालूमात ए दिरिति बिंगे गोतुगा नेगिफे बोहरी आदि खुरीगा राज्य का आबाद तेरे के हिमन फती मिह विजय मिहों के मालूमात ए मिहार मारूफवा मिह कम विजय ए गोतुगा विस बोहरी एम DNR के डेटा के सहाकमा में दुगा अरुण खंडेंगे विस चक ये तो बस कोई शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत में और इंगुरा दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फदा शुक्रिया इज्जत रईस अरुण मी मिनिस्टर सुवाले कुर्मवरे बोडंग हमा मी हम वाह के दन्नवाले होती मिहार वालों कबूल करवे गोतुगा रैयतु मजलियु के गवायदो बेणु को गे नाजायज गोतुगा मी बेणु कोरा मुंदानी एक गोतका बेस मी सुवाले की तकुरार को मिदिया वजीर हाजिर को के मिहार होता फहर को जवाब होगा शुक्रिया इज्जत मेंबर सवाल नुकुरबा अरुण एदें हुरिया इज्जत मेंबर नो बेस वागुतु सवाल कुरबा बेणु कुरबा दें अरुण फुर्सत में अरवणी फॉर्मूला देखुन दायरा इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अदे एकी कुत्तकुगा पोलिहं हाजिर को दवा कुरम फोनुफा नुआ वरगिना मिहुं एबतिबी मी बेफलोना वजीफा अदा करवेने गोते नेतिफ मितिबी मी पुलिस रिपोर्ट क्लियर करवेगे ए मिनिस्टर को विस्तुम फुले बहुरितोए मी फदा फरातक वजीफा देवेने गोता वगुति को तो नमवेस मी कोदिन्ना पुलिस रिपोर्ट क्लियर करवेने गोते हदवा देव शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और सवाल आदे इज्जत मेंबर शुक्रिया कुरे भी सवाल जवाब धन्यवाद अदुगे रईस जमहूरिया की जुआन नशा आदि एफआर कुकुरे फतिबे बेफुर नवस ए फुर्सत और बेन फ्लुआ रईस ए मालूम में विष्णु मगे बहुरी एगोता रिकॉर्ड होरी को दिन ए फुर्सत दो इंगे बहुत शुक्रिया शुक्रिया देंगे हम फुर्सत में आने हिता तो देखो दायरा इज्जत मेंबर इब्राहिम नाजिला शुक्रिया इज्जत रईस मेहर माले तेरे हिंका मुम्मिदा मिहक फुरालु मतिंग जुआनक फेनिके मिवले मसलाएगा होमलैंड सिक्योरिटी के हैसियतुं गानूनुगा हुरिया इजराल तक पुरिया कुरवंतो है आदि देम्मे वजीरती इतिराफ वी DNR के डेटाबेस बेनुं को गेम फॉर्म ता पूरी फुरुमुगा यकीन कमा एकेगा एगा हैकिंग को तो सोय को फोरी ए फॉर्म के वेरीफाई तो कुरिमती का नूं कमा एम विमा इलेक्शन कमीशन मिकम बाला दिनुआ विसालगोन हम मी फुर्सत का आदे ए फॉर्मुगा एकी मसलेनु तेरेगा शक्कें ओजे कम वेज्जामु एमीहा देतरे गानूनी गोतुं अले एमीहको ए फॉर्म एग्ग सोय में कुरानी तिमन्नाय कशवरु वे तिमन्ना मी कई गोतुगा इंगे तो और बस रईस वजीर गोरिंदो विदालो देवी वजीर गेंगुಳು लिस्ट ಗೆ ಫೆನೆ ಕುರಿಗೆ ಫಸ್ಟ್ ಲೇಡಿ ಗೆಂಗುಳೆ DNR ಗೆ ಡೇಟಾ ಏಕಮ ದೇಹವಾ ಲಿಸ್ಟ್ ಏಯ್ MDP ಸರ್ಕಾರಗ ವಕ್ಕಂ ಕೊಗೆನ್ DNR ತೆರೆ ನೆರುನು ಲಿಸ್ಟ್ ಏಕಮ तोए विदाल वेवेनी अळुन मिन्नंग एकन साफुवांग एबे बेणुवे कुरिंग एबे MDP वेरिकमुगा DNR तेरे नेरेफो लिस्ट तोए कुरिग फर्स्ट लेडी मैडम फजना MDP जगहागा गेंगुले तनुगे फोटो है एंग अळुन में बेणुवे रहीतु साफवा शुक्रिया इज्जत मेंबर कुरे सवाल के तेरे मियदुगे सवाल गुणुरी बाय जवाब दो इज्जत वजीर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस आदि इज्जत मेंबर कुरिवेस दन्ने फदांग दिहास तेराएं फिश दिहास सादां फिशिंग गवर्नमेंट बहुरी फेन्नंग नूस्तकुं वेस आदि एक मसता फिलोसफी हरा एतम मितना मीहुं उठालाफवेस DNR के डेटा कम गबूल कुरवे डेटाबेस तके सियासी फरातकुं गेंगुले वाहक එහෙම මේ අරුණක ශක්කෙන්ෙන් ඒරුගවෙ සියාසි පාටි තකුන් සිස්ටම් තන් හදාගෙන් වෙස් අදි එකකින් ජගහතහුගොස් බේනු කරමුන් දියයි ඒක කුරින් डेटाबेस तवगे तेरे नगाफुर मालूमात कमावे इंगे तो अलगोंड यगिंकं ओय कमकी अलगोंड मेंगे दावरो ऐफ मिहार अलाफुर मेशस तक हुगदा है केनु ए डेटाबेस नगा इंगे तो फॉरवर्ड शुक्रिया
शुक्रिया वजीर दें फुर्सत मेरे हुमाले उतरू दायरा की इज्जत मेंबर हुसैन शरीफ मरहबा इज्जतरी दाखिली वजीर DNR का रजिस्ट्री को फतिबी एता रैयते कुणिकोंड का डस्टबिन उकाला है निमिदिया सरकारों निमिदिया MDP सरकारों या सरा दमी उकाली एतन के सलामत रक्कातरिकम वरबोड वनी गोसेफा अदुके सरकार नेता के सलामत रक्कातरिकम कशोर कोरंग को मसक्कत को तो एक कोरनी वरबोड गेंगु के हरकत तंग एतन को हिंगमुंदाती सवाल कमा शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत ಅದೇ ಹಿಯಾಫ್ಲೆಟ್ ಸರಹದ್ದು ಅದಿ ಮಾದೇಗೆ ರಾಜ್ ತೆರೆಗೆ ಸುರಿಹಾ ಸರಹದ್ದೆಗ್ಗ ರೈತುಂಗ ಸಜಾಮತ ರಕ್ಕಾತರಿಕಂ ಕಶೋರ್ ಕುರ್ಮಕಿ ಅದು ಸರ್ಕಾರಗ ವರ ಪೊಡು ಅಮಾಜೆ ಹಮ ಯಾಕ ಅವಳಂಗ ವರಗಿನ ಮಸಕತ್ತಕ ಮಿದನ ಏಕಮ ಕುರವು ಎಗೊತ್ತು ಫೇಸ್ 2 ಗ ಏಕಶೀಗೆಂ ವಾ ಫುಲುಂಗ ಪ್ರೆಸೆನ್ಸ್ ಗಾಯಂ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ತಂ ಹೆದುಮಾ ಏಗೆ ಇತುರುಂ ಫೇಸ್ 2 ಗ ಮಗಮತಿಗ ಕೆಮೆರಾ ಹರಮ ಕುರ್ಮ ಮಸಕತ ಅದಿ ಫಿಸಿಕಲ್ ಪ್ರೆಸೆನ್ಸ್ ಪೊಲೀಸಿಂಗ್ ಫಿಸಿಕಲ್ ಪ್ರೆಸೆನ್ಸ್ ಇತರು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಕುರಂಜೆ ಕಂತ ಸ್ಮಿಹಾರ್ ಮಿದನಿ ಕುರಮು ಏಗೆ ಇತುರುಂ ಎಸರಹದ್ದುಂ ಫೆಂಡಮೊಂದ ಗೇಂಗುತಕ ನುವತ ಕುಕ್ಕುರುಮುಗೆ ಮಾಹೌಲುಗು ಉಳೆ ಕುದಿಂ ಐಡೆಂಟಿಫೈ ಕೊ ಕುದಿನ್ ಹಿಂಗಂಜೆ ಇಂಟರ್ವೆನ್ಷನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತ ಚಾಳುಮ ಮಿದನಿ ಹಿಂಗಂ ಬಾಬರ್ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत वजीर विधमाले दायरा इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल शुक्रिया दायरी वजीर अलवण धन्यवाद बेणुमणि निमिदी MDP का वेरिकम का माफुरी का जालो बुडकुरु मट्टक बयक 30 मिलियन रुपया हवाकुर कम को मालूमात अलगोट बेना दिबिफाणी ए 30 मिलियन रुपया नेगी गोता गाने नेगी फराग एरुगे दायरी वजीर को से होने मिहार बैंकों का आगे कुछ जगह को ए मसला किहा बरकत तो चेक बेलुनी ए मसले बलाफ मसले देते कंफ्यूवल तो अल सरकार निंबाफ होती शुक्रिया आदे मियादु के मी सवाल के दायरा के तेरे के हिमने सवाल नो करी की एमबी मा ए सवाल जवाब नुदबिय से मेरंगल और दें फुर्सत मियावानी केंदु दायरा के जेते में मौरूफ जाकिरा शुक्रिया से रईस वजीर विदालु के सवाल जवाब देवमु फिंगरप्रिंट गा आमी फॉर्म का सोयकुरवं कोमें हाजिर गा हुन्न नुजहे कमा मिहारू इस अरोंडा तो का फॉर्म एबेंगे फॉर्म का लिएफा मीननी सियासी पार्टी के मेंबर का वोमंगे दी सोयकोफा वनी अळुगंडु के हाजिर गए ए इगुरारो गतो का लिएफा एगोता एहें इन्नायरो गा एगोता वजीर विदालु कोंगतकत्तो आदि मी होळुदुगे मारुगे हादसा गा जकिया गा मारुगे हादसा गुळे गतुं एगे फिंगरप्रिंट ತ ವೆರಿಫೈ ಕೊಫಾ ವೇತೋ ಅದ ಏಕಮಗ ಲಿಬೆಮುನ್ ದಣಿ ಕೊಂಕಾಲ ಕುರಿಯರುನ್ ತಕೆತ್ತೋ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत ಅದೇ ಅವರನ್ನ ಹಿವನೆ ಆದಿವಸ್ ಅವರ ಮಿ ದನ್ನವಾಯ್ಚೆ ಬೈ ಇಜ್ಜತರಿ ಮೆಂಬರುನ ಸಾಫ್ ನುವಾಹೆ ಫೋಮುಗ ಎ ಫೋಮುಗೆ ವೆರಿಫರಾತು ನುವತ ಫೋಮುಗ ಮೆಂಬರ್ ಗೊತ್ತಗೊ ಸೋಯಕುರಾ ಮಿಹಾ ಸೋಯ ಕುರಂಜೆಹನಿ ಹಾಜಿರುಗ ಏನ ಸೋಯಕುರಿಕಮ ಎಮಿಹಾ ಅಮಿಲ್ಲ ತಿಮಣ್ಣಾಕಿ ಮಿಕಂ ವೆರಿಫೈ ಕುರು ಮಿಹಾ ನುವ ತಿಮಣ್ಣಾಕಿ ಹೆಕಿವೆರಿಯಾ ಕಿಯಾಫ ಸೋಯಕುರಾಯರು ಅನೆಮಿಹಾ ಹಾಜಿರುಗೆ ಕುರಾ ಕಣ್ಣುಜೆ ಸಾಫ್ ವೆದತ ಮಿ ದನ್ನವಾಯ್ಚೆ ಎಮಿಹಾ ಕುರಿಮತಿ ಮೀಹಕು ಪಾರ್ಟಿಯ ವಣ್ಣನ್ ಸೋಯಕುರಂಜೆಹನಿ එකම එමිහා යුතිරාෆ් වෙ සොයකුරායරු අනමිහා කොමෙ හුන්නා කනුජේ එම මීග බය තෆාතකි මිකන් අවුනහම එදෙන් එමෙබේ ෆුලුම් වෙස් මි ආදී ඉතර වෙස් බල්ලවා මිකන් ඔග්ග යගින් කරබු නේද පාටි එක සොයකුරායරුග සොයකුරම් මෙජෙහෙනි කොම්මස් හෙකිවෙරියගේ කුරිමතිග හෙකිවෙරියා තිමන්නා එකන් දෙකුණීමේ බුණගෙන් සොයකුරායරු අනිකා හුන්නා කනුජේ වරබ ශුක්‍රියා शुक्रिया वजीर दें फुर्सत मेहरबानी खाटी टीम दायरा इज्जत नंबर अमीन फैसल शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर विदेशी के कंकम बलहट्टा ऑनलाइन एक्सपर्ट सिस्टम असे के करप्शन के बड़े तुहमत कुरेगे ब्लैक लिस्ट कुरेफा व मलेशिया के बेस्टनेट नामक क्या कुंफुन्या का हवाल कुरी बेस्टनेट आयको कुरी सरकार वेफावा एब्बसुमा एग्गुता अमल कुफा नुवाती एकुंफुन्या $13.7 मिलियन के ಗೆಲ್ಲುಮುಗೆ ಬದಲೆ ದೇಂಜೆಹೆ ಕಮ ಮೀಗೆ ಕುರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ವಿದಾಳುಫಾ ವಾರು ಬೆಸ್ನೆಟ್ ಕುಂಫುನ್ಯ ಬದಲು ದೇಂಜೆಹೆ ಕಮ ಕೋಟುಂ ನುವತ ಆರ್ಬಿಟ್ರೇಷನ್ ನಿಮ್ಮಾಫಾ ವೇತೋ ಅದಿ $13.7 ಮಿಲಿಯನ್ ಗೆ ಗೆಲ್ಲುಮುಗೆ ಬದಲು ಹಿಸಾಬ್ ಕೊಫಾ ವಣಿ ಕೊಂ ಕಂತತೆಗೆ ರಿಯಾಯ ಕೊಗ್ಗೆಂತೋ ಅದಿ ಹಿಸಾಬ್ ತಂ ಹದಾಫಾ ವಣಿ ಕೊಂ ಫರಾತ ಕುಂತೋ ಇಜ್ಜತ್ರೆ ಮೆಂಬರು ಕೊರೆಬಿ ಸವಾಲು ಎಗ್ಗೊತಕಬಸ್ ಮಿಯದುಗೆ ಸವಾಲ್ಗೆ ದಾಯರಾ ತೆರೆಗ ಮುಹಿಮೆಲೆ ಎಂ.ವಿ. ಆಳು ಇದ್ರು ಮೆಂಬರ್ ಕ ಫುರ್ಸತ್ ತರವಾಣಿ ಖೇದಾ ದಾಯರಾ ಇಜ್ಜತ್ರೆ ಮೆಂಬರು शुक्रिया रईस मरहबा वजीर अरुण हम कोल्लम बेन सवाल की वजीर कुरीदो वाहक में सौमण वरबोड हामवेगे हिंगज्जे MDP सरकार इंतिहा दरजे मिकम वक्कं कुरिका ए मिहिसाब अंगार में DNR डाटा बेन को ಕೊಂಕಹಲ ವಕ್ಕಂತಗತ್ತ ಬೇಫಳು ಕೊಫ ಹೊರಿ ಫಸ್ಟ್ ಲೇಡಿಗೆ ವಾಹಕಸ್ ದಕ್ಕ ಎ ಮಿಕಂಕಂ ಎಬ ಜೆಹೆ ಅಳವಣ ಹೀವಣಿ ಮಿವಸಲ್ತ ಬಲ ಮಿಯದು ಎಮಿಹುನ್ ಮಿಗೊತ ವಕ್ಕಂ ಕೊಗ್ಗೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ನಿಸ್ಬತು ಮಿಹುನ್ ಇತರುಕೋ ಅದಿ ಸರ್ಕಾರ ಫಾಸಾ ನಗ ಹದಾ ಮಿಯೋತೆ ಮಿಕಂಕಂ
කිහා වරක බැලි ෆොරිතෝ බෙසා බංගාර නූනි ඒ සරු කාරුග එමිහුන් කුරි එකංකම එවස් ෆියවල ගලි ෆොයිත්තෝ මියද අලුමන්න බැංගේ අලුම ෆියවල තකන් අලාෆකම් වජරුග වාහක එදුහු එලි ෆොයිත්තෝ එවස් ෆියවල शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಅದಿ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮೀಗೆ ಕುರಿಂಗ್ ಮಿಫಾದ ಕಂಕಂ ಫಾಹಗ ವೆಗೆಂ DNR ಗೆ ಡೇಟಾ ಸೆಕ್ಯೂರ್ ಕೊ ನೋತ ಸರ್ವರ್ ಸಿಸ್ಟಮ್ ತ ಸೆಕ್ಯೂರ್ ಕೊ ನೋತ ಮೊಳಿ ನಿಜಾಮ ಗೆಣ್ಣನ್ ಜೆಹೆ ಬದಲ್ತ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಫೀಚರ್ಸ್ ತ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕೊ ಫೋರ್ ಕಮುಗೆ ರೆಕಾರ್ಡ್ ಅವನ್ ಮೇಕ ಫೆನ್ನಾ ಕನ್ ಎಮ ಕುರವಣ ಮಾಸಕತ ಕಿ ಮೀಯೆ ದಣ್ಣವನ್ ದಾತಿ ಎಣ್ಣಮ ಸಮ ತಕರಾ ಕಾಲ್ ಮಿಫಾ ಕುರನಿ ದೇಹ ಸಾದಂ ಫೆರಿಗ ಅವನ್ ಮೇನ ಫೆನಿ ಫೆಬುಹುರಿ ಡೇಟಾಬೇಸ್ ತ ಲೀಕ್ ವ ಫೋರಿ ಕಂ එකම සයාගුලේ කොත් 34 ෆියවලත හුගේ රෙකෝඩින් අවුල් මෙන්න කෆින්නා කන්න එතෝ शुक्रिया ඉතරස් शुक्रिया वजीर देम फुर्सत में रोनी माफ दायरा इज्जत मेंबर अहमद शाकिर शुक्रिया रईस वजीर अलवन कोल्लम बेनो सवादकी मी देम्मे दाल देम्मे को वजीर विदालुच्च सिस्टम त वर रंगල බෙදෙට්ටේ වාහක මැනිපියුලේට් නුකුරවේ වර සිස්ටම් ඉන්කම වඤ්ඤාම ඒක එක්සෙස් ත कंट्रोल को एक बदाटन की तो कुल ऐति साफ कोल विधान तो दे बायर तू मत एब कुरवे बांग्लादेश में ना फंस विश्वास ಈಗಂ ಗೆನ್ನವಾಹಕ ಯಮಿಕಾಲಕಂತ එහෙම එක්සස් දීප හුන්නනි කොන් ලෙවල් එකේ කොම් බයකත්තෝ මේ උඩන් සාපල ඉජෙතර මෙම්බර් කොරේ විශ්වාදකී අරුණ හම් කොරින් දන්නවම ගෙන්දිය කොට මියදුගේ සවාල අගුණ මුරිසෝ අදන්නෝ මියර ගවෑදුගේ මොන්නනි ඉතුරු සවාල් කුරම්වාණි එදුව කොරවේ සවාලුගේ දායිරාගේ තෙරෙන් කම मी इज्जत मेंबर कोरे भी सुवाला मियादु मी वाहक देखवे सुवाला का डिमांड नुवे एक एमबी मा आगुन इतरो मेंबर का मी फुर्सत वरवणी ए मर्दो दायरा की इज्जत मेंबर अहमद दीदी शुक्रिया शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर मनिकफान विदाल वेज मोडिस 2.0 के वाहक सवाल की 2.0 डिजिटल पेपरलेस मी मुजतमे बिना कुरंग ओळेर मी सरकार के मेगा प्रोजेक्ट एगोतुगा एटीएम होळुवा एबा रडटुगा एकं एबा वरबड फाहं करे एमि मति डिजिटलाइज कुरुमा मिकमा मी कॉन्ट्रडिक्ट वाती मणिकफान के सियासत की कबातो ए 2.0 हदायर पेपरलेस गमी मेगा प्रोजेक्ट दक्कंतो मियादुगे सवाल के दायरा के थेरें जवाब देबम बेन फुलिया वजीर फुर्सत वरवणी polisiya ki arun ministry kandala channo ehmema e polisiyan arun kan comment kuraka digitalization na behegoton suwade wajjama arun hama izzat member ak service gadur wande me swahada kainde vidan nge thonga bashkar शुक्रिया वजीर देम फुर्सत में आरोनी हुलमाले देखो दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमहीद शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर कुरीग इमिग्रेशन कमिश्नर शम्मान वानुवागा जलुगा मी हेदकुरा दोस्तक मणिकफाण गुಳಿಯ ಗೊತ್ತು ಮಣಿಕಫಾಣುಗೆ ದೆಬಿಫುಣುಗೆ ಜಾತಿ ಕಮಕ ಗುಳುವಾಗ ರಹುತರೆ ವಾಕ ದೆಕ್ಕತೆ ಗೊತ್ತ ಹಿಂಗ ಕಮತ್ತು ಅವನ್ ಸಾಫ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ದೆನ್ ಡಿಎನ್ಆರ್ ಆಫೀಸ್ ಮುವಜ್ಜಫಂ ಡಿಎನ್ಆರ್ ತೆರೆಗ ಪಾರ್ಟಿ ಫಾರ್ಮ್ ಫರಿಕಮ ಈ ಮಣಿಕಫಾಣ ಮಕಾಮುಗೆ ನುಫೂಸ್ ಬೇಣು ಕುರುಂ ಕಮತ್ತು ಕಬೂಲ್ ಕುರಂತ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर एक कोरे भी सवाल गतरे मियादुगे सवाल के दायरा तेरे जवाब देबम बेन फुलवा बेक जवाब देबम फुर्सत वरु ಸ್ವಾಲ್ಗೆ ದೇವಣ್ಣ ಬ್ಯಾಗ್ ಶುಕೇಸ್ದರ ಸ್ವಾಗ ದೇವಣ್ಣ ಬ್ಯಾಗ್ ಅವನು ದನ್ನವಾಲಂ ಅಳ್ಗೊಂಡು ನುಫೂಸ್ ಬೇಣು ಕೊಗ್ಗೆ ಪಾರ್ಟಿಯ ಮೀಹುಂ ವೆದ್ದಿನಮ ಮಣಿಫಾಣ ಸುನ್ನಾಣ ಅವನು ಪಾರ್ಟಿಗೆ ಮೀಯದು ಇಂಗೇತು ಏಕಕೋಸ್ ನುಹುಣ್ಣ ಸಲಾಮತ್ ಏಮ ಅಳ್ಗೊಂಡು ನುಫೂಸ್ ಬೇಣು ನುಕುರಾಕಂಗೆ ಎಂಗೆನಿ ಅಳ್ಗೊಂಡು ನುಫೂಸ್ ಬೇಣು ಕೊರಿನಮ ನೋದಿಯಾ ಹೆಣ್ಣೋಂತಿ ಬೇಣಿ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗ ಏ ಉಮೂರು ಫುರಾಗ ಹುರಿಯಾಮಂತಿ ಬೇಣಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಏಮ ಅಳ್ಗೊಂಡುಗೆ ಎವ್ವೆಸ್ ನುಫೂಸೆ ನೋಂಡಾಣ ಏಕಮುಗೆ ಕುರಿದೋಸ್ ದೆನ್ನಿ ಸುವಾಲುಗೆ ಫುರ್ತಮ ಬ್ಯಾಗ ಕುರವಿ ಸುವಾಲ ಹಮ ಮೀ ಹಸ್ಸಾಜ್ ಕಮವಿ ಮಾವುಂಡು ಜವಾಬ್ ದೇನ ಇಂಗೇತು ಕುರಿಗೆ ಇಮಿಗ್ರೇಷನ್ ಕಂಟ್ರೋಲ ಮಸಕತ್ತುಗು ಮಾಹೌದುಗು ಮಸಕ್ ಕುರಿಗತು ಆಳುನ್ ಮೆನ್ ದೆಮಿ ಹುಂಗೆ ಗುಳುಂ ವರಡ್ ರಂಗಳು ಎಂಗಿ ವಡನ್ನವಾಂಡೆ ಸಿಯಾಸತ್ತ ತಂಫೀಸ್ ಕುರ್ಮುಗ ಆಳುನ್ ಮೆನ್ ದೆಮಿ ಹುಂ ಮಸೆ ಕುರಿ ಎಕ್ಕೊ ವರಡ್ ರಂಗಳ එහෙනමස් දන්නවන් අදුගේ සරුකාරුග එව්වෙස් බේෆුලකු ගානුනා තාර්ජුවා හිසාබුන් එබේෆුලකන් අවුන්ම ඉස්තිස්න හාලතන් වෙද්දේන එකන් රයිස් මොයිසේ දක්කවනි සාබිත්කමයක් දක්වමු එම ගානූණු එමීහක ෆුෂුවරා හිසාබුන් එයාලන්ජේ ෆියවුල්ත දවලතුගේ ඉදාරාකුන් අලානේ එයි අලුගොඬ වියස් ගේතෝ අදි මණික් ෆාර්ම වියස් එයි මිකන් ඔන්නානුගේ පරබෂ් කරියා ඉස්තරේස්
शुक्रिया इज्जत वजीर विधिमाल दायरा की इज्जत नंबर मोहम्मद इस्माइल फुर्सत शुक्रिया वजीर देवड़पार आळवण सुवाल हम सुवाल कोल्लम तेदवी इज्जत वजीर दिव्यराज्य मल्टी पार्टी डेमोक्रेसी यास विसक वेरिकं हिंगम विसक दावरो हिंगम दायरो फस वेरिकम को फसारो विहार हिंगम दायरो मी पार्टी तक गिर पार्टी तक कुले वेरिकं तक राज्य को कुरम दायरो पार्टी तक हेदिगे मिमुना हिसाब पेरिगे मेदा हमें किहा वरका वग फॉर्म विद्य पार्टी तक गेबोरी तो पीएनएफ का पार्टी सात तो हम लोग गबोले ते बैरो है कुछ कुछ पार्टी तक से बोले मीगा एमडीपी वेतु वेदिया तालुका खुदेवर का बड़ो डीएनआर वक्त तक कोफरिकम अलगोने साबित में एयर वेरिकम गोयरुगा इतंग हाँ साधिक भय को पार्टी गोकम राज्य को एम बड़ पार्टी कम वाहक तक बंदी मियतु आहिरुगा एम भय को वेरिकम अदे वागुतु जेहोनेयरू इज्जत मेंबर सवाल कुरम गंदेवी एक को सवाल अनुए निमे एम यह हिसाब विदाल वेच का जवाब देवम बेनो फुलवा बेक जवाब देवम फुर्सत शुक्रिया इजतरे मेंबर कुरीदो अलवंड वाने स्पेसिफिक स्टैटिस्टिक्स तंग हाम कोफ इलेक्शंस कमीशन पब्लिश कोफ होरी आदि अलवंड में एदिगें अलवंड ना हिस्सा कुरी ए बदा इरुगा मिहातना ए पार्टियकुं एम्मे गिना मिहात एदु हांगणु बेदिरुगा इंगे तो अलवंड हदाम वागतुन्नम ए मिहारुगे जनवरी 1 का हिसाब एम्मे गिना सहानुम फॉर्म त फोनवा फैकम रिकॉर्ड गोती एमडीपी शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी केंदू दायरा की इज्जत मेंबर मौरूफ जाकिरा सुपर मेजॉरिटी या बार होती मा बेणुम वाह के देक्किदाणे दोगु सेरिदाणे अरुणुगे सुवादकी डीएनआर गे तेरेगा फुरी फॉर्म तहुगे तेरेइन एवएस फॉर्म प्रोसेस वेफ वेतो पीएनसी गे तेरेया पीएनसी मेंबर गे गोतुगा डीएनआर गे ए ऑफिस बेणुम कोग्गें ए कुरी फॉर्म तहुगे तेरेन फॉर्म ता प्रोसेस कुरेफा वेतो ए वजीर हुशेलुवी फॉर्म बंडल आगुंडु इस दुरी ए बंडल तेरेगा हिमेने फॉर्म ता वनी प्रोसेस कुरेफतो एक तेरेगा सखणु फॉर्म नुवाणकं यगिंतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर कुरीदो वार तफसील को विवाह का देन्नेविं एता तेरे कुरी कोम्मसकत्तकमा अलवंड फेनुनी किहा वरकमा एगे फहों एलिफोरी कोंफियोड तककमा इजर मेंबर अलवंड यगीनु दंडम इंगेचकी अलवंड में फॉर्म तक हुशेहेड़ी एएफ होगे फॉर्म तक वागोई अलवंड में नक पार्टी कोनु अंग अलवंड गबु कुरवे गोतुगा इलेक्शंस कमीशन के जिम्मायं अदि एकमु एवर रंगल कुरबम सेबगेंदवा सहानु फॉर्म सिस्टम के तेरे लाइफ कम वेज्जामु एया देकोला मीहगे शक्वायं आसिया एमसल एब बादा अदि एमीहा पार्टी नगम वेस नगा एमिम ए प्रोसेस एबदे एकी अलवंड का हियनु एव्वे सालिग फॉर्म हुशाला फराता फहुं कम्युनिकेट कोगें कुरा कमेक्कम इंगे तो शुक्रिया इज्जत राइस शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी माफ दायरा इज्जत मेंबर अहमद शाकिर शुक्रिया राइस अलुगनु कुरिमस कुरी सुवालुगे एब्बा ए मेदु मिनिस्टर देखी वाहके का गुळे वाहके का वाति वालोंडो ए सवाल कुरी इंगे तो ए एक्सेस मी मैनिपुलेट नुकुरे वेनकम यगिंकं ए दे गोतुगा कंट्रोल्स ता किहिनेत्तो कोम फरात कुंतो देनी ए मी ए सब्सिडाइज कोफ मी हुना रोल्स ता डिफाइन कोफ हुना ने किहिनेत्तो ए मिहार मी दिमा मस्से ए तुहुमतो ए कुरेवेनी एहम वेगेंगे तो शुक्रिया मेंबर इज्जत मेंबर को भी सवाल जवाब दे वजीर फुर्सत आदे बी शुक्रिया इज्जत राइस उसूल के गोतुम कोम्मे सिस्टम एग्गवेस कोम्मे आईटी सिस्टम एग्गवेस सिस्टम एडमिनिस्ट्रेटर को नुवत एडमिनिस्ट्रेटिव राइट्स दी फाइन फरात को एक्सेस कंट्रोल पुरानी डीएनआर के केस का एक्सेस कंट्रोल पूरा फरात तंग और में यार में पब्लिश करा मालूमात नु का को तो सीधा एडमिनिस्ट्रेटर है कि इंगे तो इनमें देमी करा वासवाद की यार नहीं एक्सपर्ट सिस्टम के एक्सेस इन्ननी की तो हम सिमिलर को एक्सपर्ट सिस्टम गवेस ऑडिट लोगें हेदिफा एक्सेस कंट्रोल मेजर्स त नेगिफा सिस्टम एडमिनिस्ट्रेटर एक्सेस कंट्रोल पूरा बनी अलगोन में इंगेने वाकी बेफला को ऑथराइज कुरी कोच एकम वाकी बेफला को वेरीफाई कुरी कोच एकम कों गाड़ी एग्ग कंगे कं कुरी म्यूरिया मालूमात सिस्टम तेरेगे बहुरी एम कुरिम वे साउंड फाहा को फवाड़े बाय इज्जत मेंबर माउंड बदल को फवेस मी कंसर्न रेज कुरी माउंड फाहा को फवाड़े फैसा नगागें मियनी एच्चें अप्रूव कुरिये बुनेवे हिसाबु ए हेक्कका को अलगोन हिसाब गेनेस्ते बारे अलगोन में ट्रेस कुरवेने एति अप्रूव कुरी काहुकं अदि मीहकु बुनेगे नोत मीहकु एदिगे अप्रूव कुरियस एमीहागे नोट्स एब बाहट्टा එහෙම අලුත් මෙන්න ඉංගේනේ ඉස්තරයිස් මි වාහක තකුරාරු ක අබදු මේබ දෙකෙවේ
අලුගොන් මෙන්න බංග්ලාදේශ බෝඩර් හුළුවාදි හිසාබුන් ෆෙරිගෙ මි රික්වෙස්ට් අන් ආදයා හිලාෆන් අන්නකන් එබ ෆෙනේ සිස්ටම් තරෙන් එහෙ නමවෙස් අලුගොන් මෙන්න මි ප්‍රොසෙසින්ග මි යන්න ඩිලේ කි බදාෆ එකන් කුරාතිවේ अब मिसाल का धन्यवाद बांग्लादेश बॉर्डर बंद को देंगाड़ में हुलवादी कुरीगे इंडिया बॉर्डर हुलवादी इरुगा एदुवस्वर गायगंड का लक्कें हा वर्क परमिट अबहुरी अप्रूव कोफ एव्वेसवर का बेदुमेन नथी अलगोन मेने से कं कुरविदान एक में याउन में कुराने कमेन्नो सबकी एव्वेस गावमकुं बेदुमेन नथी आदि राज्य का वजीफा दे फरायत तकुं ए वजीफा अन्न फरायत तक हग्गुत कशोर कुरान कमुगे निजाम एबेक्कं कशोर नुको उद्ददेन फराफी अळुमेन मिहार मि दिमा फ मसला हल्ले नुकुरवेन अळुमे मि मसले दायमि हल्ले गेनवम मिदनी मिवगुता हिसाब बदायरुग गागणक एल्लक 40000 फिंगरप्रिंट नेगी मीहुं आईडी कुरवी ಏಗೆ ತೆರೆಗ ಬಯ मीहुनकी ಎವ್ವೆಸ್ವರೆಗೆ ಐಡೆಂಟಿಫಿಕೇಶನ್ ನೆಂ मीहु ಎ ವಿಮಸಲ ಹಲ್ಲು ಕುರ ಮುಂದಾರು ಅನಿಕ್ಕಾವೆಸ್ ಬಾರ್ಡರ್ ಹುಳುವಾದ ಇನ್ಫ್ಲೋ ಕಂಟ್ರೋಲ್ ನೆಗೊತ ದೂಕೊಲ್ಲಾ ಫಿ ಆಳು ಮೆನ್ನ ಮಿಕಮು ಅರಾನು ಗಣವೆ ಎಹೆಂ ವೆಗೆನ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ದಾ ಫಮಿ ಇನ್ನನಿ ಎಹೆಂ ವೆಗೆನ್ ಎಕ್ಸೆಸ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೋಗೆ ಹಿಫಾಟ್ ಟೈಮ್ ಯೋಣ ನಿಯತ್ ಮಾರ್ ಬಶ್ಕರಿಯಾ शुक्रिया वजीर देम फुर्सत मेरोनी मरदू दायरा की इज्जत में रहमत दी दिए शुक्रिया रईस मिनिस्टर कुरीगा अलगोन कुरी सवाल जवाब ने अलगोन के सवाल है कि अनिक्फान मिताग विदाली मॉड्यूल्स 2.0 डिजिटल लाइस कुरा वाहके जिविराज एम वेज कवन्या मनिक्फान कबूल कुरंतो जिविराज वांजे हनी कैशलेस मुजतमे के गोतुगे ते डिजिटलाइज वेगन दार दांजे हनी एन्न में सालगोन में फेन्नानी मी कोमे महाकोय फारना में बोर्ड मेगा प्रोजेक्ट के गोतुगा एटीएम मशीन तंग होलम गिदा कैश पाचे सुरातन एम मनिक्फान तिदेन्नेवे 2.0 के सियासत मी फुशारानु तो एम मीगे मनिक्फान के सियासत के कोबात ad izzete member kore bi swala miedu swala bes kulumennen e namoes e ebbes beka jawab debon wazir beenum fulwanya wazir e fulso sarwan ade shukriya algonda gabule nukureve algon menna mi paperless society ya cashless society ya mi ekachcheke dannawannu karen inga to mi ekachchenno कैशलेस सोसाइटी एकं अलगुण में बदल कुरवेनी किहा हिसाब कुन तो एई आदि बुणी गेहन टाइमलाइन राज्य के मॉनेटरी पॉलिसी डिफाइन कुरा एचेंग एई ए नम पेपरलेस राज्य का राज्य हेतुम की अलगुण 2.0 के तेरे गे सियासत इंगे तो बिहार राइस जुमरिया कुरवम गेंदवा कमकी मी वगुतु राज्य के मॉनेटरी पॉलिसी या फाइनेंशियल्स मैनेज कुरम दागोतु दिवे राइतुं के तेरे गिना बैंकिंग एक्सेस नो नाती एक्सेस होद दिनु दारकोल हिफागें दोंचंग अरागें नोत दोंजंग अरागें खारिगे हुन्न रशक गोस एटीएम बेणु कुरु बलुग रशुं एकं कुरवुनीमा ए रैतुन लिबिदे फायदा तकेंगे बे एम अलवण में सरकारुगा मि सियासत डिजिटलाइजेशन वेस आदि कैशलेस सियासत का दाम वेस देवनी एंगहरुं कम वेज्जिया नोत देहरुं कम वेज्जिया ए मुद्दत तेरेगे वेस रैतुन लिबेंग वे फसे है फायदा मंफा होदෙන් ජෙන කම අවුල් මෙන් ගබෝ කරන්නේ එහෙම වීම මි සියාසත කිය අවුන් දන්නවානි එම්මෙ රංගලු සියාසත के आदि मीगे कुरी सरकार तो खोफ उन्नन जे कम मी गे तो वाकी वाकी ररशक वीती एबे फुन्न एटीएम गा हगु महරු कोफतियुम के कोगे माने कमनु एकं गबो कर वहालु राइस वडන්නवाනි කොම්මෙ රශගේ एक्सेस දෙවමු වර්බ शुक्रिया शुक्रिया वजीर मिहा हिसाब सवाल कंडल पे वगुत हमारी दें इधर हाइपन देखं ए गदलो देखनो दायरा की इज्जत मेंबर मीका अहमद नसीम मिनिस्टर ऑफ होमलैंड सिक्योरिटी एंड टेक्नोलॉजी अल्फाद अली हुसैन कुरबा सवाल कुरमा इज्जत मेंबर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस मी 17 मार्च 2025 गाळगොන් හුෂාලාෆා සුවාලෙක්කම දන්නවා साद मार्च 2025 वन दुवहु नवारगढ़ हतरेगा अददुनुहुग सीईओ हुसैन फियाज मूसाया रईस जुम्हूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज फोनु गुळुवा बिरुदक्के वे मसला एनुस्वरिया फुल्हा हुशालाफा वायरु एनाय इतुरु रक्कातरिकम फोरुको दिनमा फुल्हुगे फरातुन अळुवाफा वनी कॉन्फियवल तकेत्तो शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल जवाब देव मिनिस्टर गाउन फुर्सत अरवंग रईतुंगे मजिदे गवादुगे अड्डिय तिमुना मादा शबीनी की दशुन मिनिस्टर जवाब देव 5 मिनट के फुर्सत दिव्याडान्नवाड़ मिनिस्टर जवाब देव फुर्सत शुक्रिया इज्जत रईस ए एलुड कुरव्वा सुवालुगा एविदालुवा मसलागा प्रोसिक्यूटर जनरल वाणे निम्मुमे निम्मवाफा एई ए मसला बल्लेवी इरुगा ए मसलागे तेरेगा जिनाई कमक गबू कुर एव्वेस कमे एगे तेरे नेव्वाहक එහෙන් මුමා ගුලිගෙන් ඒගේ තෙරේක අලුගොන්මෙන්නක ස්වාහගොන්න කරවේ ඒ බාවතුගේ එව්වෙස් කම එහෙන් නමවෙස් අලුගොන්මෙන් ඒගේ කුරින් හමස් එනූස්වෙරියාය මීගේ කුරීග ඒ අරුණ හඳාමනි 2023 වන හරුග බිරුදෙක්කි මස්සලේග එනූස්වෙරියාය ඔය ත්‍රේටින් ඇසෙස්මන්ටෙන් හදාෆා මිහාලතුගේ එනූස්වෙරියා බයානෙග මිකාදිච්ච විදාලොයි මාරුන් මෙවානි සිකියුරිටි ෆෝර් කොද්දෙන් ෆරාෆා එහෙන් නමවෙස් අරුණ ෆාහ කොල්ලන්
එමෙ ෆහුන් ස්පන්සවිස් මාච් වන දුවහුග නුස්වරිය අමිද්ද ෆුල ෆුදුහුන්න අංගවා ෆෙබයි සිකියුරිටි බේන ෆුල නුවාකම නියතෝ අර්බර් ශුක්‍රියා. शुक्रिया वजीर मिस्टर इधर भी जवाब गुलिके नोट मिस्टर को भी स्वादा गुलिके रईतुं के मजीदों के गवादों के अड्डी फसवन मादा के दरों इज्जत तेरे मेंबरों इतने सवाल करे म फुर्सत हुआ व्याकर दो दायरा की इज्जत तेरे मेंबर सेंसियात शुक्रिया इज्जत रईस स्वादा गुड़े हाँ बड़ा माफ करो मडुकल दी बात इनमें फुर्सत फुर्सत आवड़ में आरुवानी मिसवाल करे भी इज्जत तेरे मेंबर गदर दकुन दायरा की इज्जत मेंबर मीका आलम नसीम शुक्रिया इस रईस अड़गन के सवाल का वाणी रईसुल जमहूरिया नूसवरिया का बिरुदे के कमा हुकूमत कुरवे मसले එහෙම වීම ෆුදුහුන්ගේ මොසසාගා තහුගී කුරම්දා මසලතෝගේ තෙරේ සියාසී ෆර සරුකාර ෆුදුහුන්න නුෆූස් නුෆෝරු ඒකන් කෂවර කුරේනි කියා මිඹර शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया दन्नवा इंगनी मिहार वफत कमनो हिंगान दावतु इन्फ्लुएंस नुकुरान एकन आउन में कशवर कुरन अदि एव्वेस मसलेग फुदुहुम बल्दवम गेंदा मसलेगे तेरेग आउन में गाइड नुकुरान नोते इंस्ट्रक्शन नुदेन मियनि दिमाद कदां मियनि मीह को दू कोलदम मियनि मीह खाइय कुरन एकी गाउन गोतम वेस कुरवेन कमनो एकन नो सिंगा गे तो एम ए अगिन कन आउन हम इज्जत रे हुरिया मेंबर नशा दिवे राइतु न मिय दारो बहुत शुक्रिया शुक्रिया वजीर दिन फुर्सत मेहरबानी आज व्याकर दो दायरा की इज्जत मेंबर हुसैन जियादा हाँ देवफ्ले रईस शुक्रिया रईस वजीर आउन स्वाद हम रक्काते रईतुंग रक्काते कमा बेहेगोतु गुळुं हुरी स्वादे कम मिदकेनी वजीरु कमुगा पुलिस कस्टोडियल ग तिम्मी हुन दंजहि देमी हुन मरोज एगतेरें एस सेंटर ग देमी हुन दंजहि वर कारी इता कैमरा हर कुरे फे नेति पोलिहुं फरातु दिविफोय मालूमातु ग बजट नेति मी देहास 500 साना हर ग बजट ग सीसी कैमरा गंडेवरु එබ ඉන්තෝ නෙත්තෝ නොත මසල මි දංජෙහු මිහා මි ගිනවනි හෙදිෆයින උසූදුන්තෝ උසූලෙගේ සවබුන්තෝ නූන් එහා ෆසේ හවනි හෙදිෆාවා උසූලෙගේ සවබුන්තෝ නූන්ත වසීර දෙම් වාවා සමාලකන් එකන් කන රගල කුර්ම නුදෙවේ තිත शुक्रिया इज्जत मेंबर ए कुरे भी सवाल मियदु के सवाल के दायरा के थेरें जवाब देबम बेन फुलवा कम वन्या फुर्सत वजीर अंगरवा शुक्रिया इज्जत रईस ये विदालवी कुर्दुफुरी कस्टोडियल फैसिलिटी गा එම ෆුරතම තිබාවතක මස්ලේ හිඟාෆවානි දෙහස් 22 වන හරු නොවැම්බර් මහක ඒරු සුර එතාගේ CCTV කැමරා හරු කරන් ඉමිදිය සරකාරු ගදිය මිහාර අල්ගොන් මෙ මිදිය මුද්දතවර ගින මුද්දත හරුන් කරවෙති ගේතෝ අල්ගොන් මෙන් ඇස එකමන් ඉස්නගාගේ මිහාරු එදනි එමසක කරවෙමු එම දවතුක බජටුක ෆෑසාවෙස් බහුරි එකන් කරම් වෙස අල්ගොන් මෙන් කුරාණ අදී රාතු කරවියාම මිහාරු හෙදිෆයින් ප්‍රොටෝකෝල් ගේ තෙරෙන් ජල්තහුග මිබාවතුක මස්සත දෙන් දිමාවුන් අරක් කුඩවාන අල්ගොන් මෙ මිහාරු වාන फिजिकली ए कैमरा हुट्टस नेतस फिजिकली कुम में 10 मिनट कुम हाथ को एकहरी को बदहट्टा मी हूं के जले विज्ञाम ए जलता मोनिटर करमु मिहार गेंद फराफ और शुक्रिया शुक्रिया वजीर माफन हुलंग दायरा इज्जत मेंबर मोहम्मद मुस्तफा इब्राहिम शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अन सवाल की अस्तुगा में द्वे राज्य के दाखिली रक्कात का हम जो कायम करने की वजीर का मसूलियत का वार अन यगे में नूसवेरी कमुगा मैं अलगमना दिमाग में वाले एम्मे बोर्ड एक कमी क्या है गतुगा मैं दाखिली हम जो हम बुरुवारा दोगु वाहकता नूसवेरी फतरा मुकेंदियो एम्मे मा राइसु जमहूरिया नूसवेरी का बेदा कं जहन का अलगन कबूल है नुकर एनो अलगन कबूल करा दोगु वाहक दक्का में फद नूसवेरी ना देते रहेगा कॉमर्स का फिर तक एलन जहन कमा मैं कमा देते रहेगा वजीर के विष्णु फलक को बात शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और सवाल जवाब दो शुक्रिया इज्जत रईस नूसवेरी कमुगे मिनिमम का कशोर कुर्मकी डेमोक्रेटिक सोसाइटी एक वारम मुहिम असास है ये तो इनमें जिम्मेदार कमाए को नूसवेरी का कुर्मकी वे हम असास एक्सरसाइज करवाएगा उन्नन जे कमे कमाउंगा बुकर और उनमें मिसरकार के विष्णु में नहीं अदरस जमहूरिया के विष्णु फुले नहीं नूसवेरी कमंग एव्वेस काल हो रहेगा लाका थम्मिना हुलवादा नूसवेरी बेन फुलवा गोता प्रोफेशनल को एक कुरंग होता देवन राइस बेन फुलवानी अरुण में दाहिदी सलामता फनेता भी है वजाराएं अरुण में के कंसर्न नहीं है भाई हास को हिंगमुंदा हसासी मसता होगा एक हगीगे नुबदा वाहकता फेतुरु मिगोता वाहकता फेतुरु मकी मसलागा विक्टिम में गोता हुंडा बेफले नोता विक्टिमाइज वेगें उले बेफले नोते बेफलुंगा आइदा खरामा वेस्वार गिनफार गेल्ली फोन नकमे अरुण में फुलुंगे तहगीगे राइतुना हिसाब मालूमात तंहाम कुरवे वारु वेगें ए मालूमात तंहाम कुरवे इरुगा मिहारुगा मिकांकं ओन्न गोतुं सहानु मालूमात फेतुरमु गोस मितिमेनि वाकेचे गबु कुरा हालतुगो
එම අලුන් මේ ෆොදුහුන් ඒ මවුලුමාත් සහ මවුලුමාත් හොදාගෙන තහගීග කෂෝර කුරවිගෙන් ඒ මවුලුමාත් රයිතුනා හිසාබ ගෙන්නේර බය ෆහර මා දස් වෙසබේ මිකමුගේ තෙරේග ඉත බයගේ හාගුත ගෙද්දිගින් බද එහෙම මේ අලුන් ගබෝ කුරාගතුග මීජතර මජිදී හුන් අලුන්ගේ ගානුනි යොනිගොන් තෙරේම් බල්දවාෆ කොම්මස් කාද හද්ද ගෙන්නවන් ජිහිදාන මස්ස දෙකම අලුන් ගබෝ කරන් එන්නමස් අලුන් මෙන් සර්කාරුන් ගබෝ කුරා කම නුන් එවස් වරක නෝස්වරිකම දිවි ෆෝන්න බාරුතන් හනිකෝ නෝස්වරිකම හොරසල් මකි නේද शुक्रिया जितराइस शुक्रिया वजीर देम फुर्सत में होने गादर दखुन दायरा की जितने मोहम्मद इब्राहिम शुक्रिया होप आइलैंड तरगी कुरुमं हरदवाणकम बेदनी किहा वरेत्तो इन्वेस्टमेंटुग बर्तलुग दादतुल वाणिया इतुरु दे फाळु दे वाहक ए तेदेत्तो एतिन तनुग एक्विजिशन कॉस्ट की किहा वरेत्तो या टूरिस्ट रिसोर्ट तरगी कों हिंगुमा दे फरा दूकुरा फरातकी टूरिज्म मिनिस्ट्री नुंतो हेम मिसवाल तंग अरुण हम कोल्लम बेनुगेत शुक्रिया इज्जतने मेंबर कुरबी सवाल मियादु के सवाल के दायरा तिरेन दिव्यन जवाब दिव्यन होतिया ए फुर्सत और शुक्रिया जितराइस होप आइलैंड की सरकार वर मुहिम सियासत वी मालूम हम राइस के इजना को गए सवाल जवाब देने बेनो मी होप आइलैंड की क्रॉस सब्सिडी मॉडल के तेरेंग डेवलप कुरुमा सरकार निमवाफवा प्रोजेक्ट क्रॉस सब्सिडी वर्क कुरा गोतकी हम तेज तरी मेंबर विदालु गोत टूरिज्म मिनिस्ट्री के डिसीजन नंगई मिहार मी इयमा कोफो इदे फळकीवेस अदि दाल वाणिया कीवेस टूरिज्म मिनिस्ट्री के तेरेंग अरुण में मशवरा कुरविගෙන් නගාෆෙන් ඩිසිෂන් दाल वाणिया की मिवगुतु फुदुहुंगे थमरीन मरकजेंगे एम होप आइलैंडुगे एक फळियकी फुदुहुंगे थमरीन मरकजे सवबकी එහා බෑවරු කුෂොන් අරාගන්න නුවත කුෂොන් අරාගතුමුගේ රිස්කුග තිබේ කුදින් එත්තනෙග ගෙංගුලේ එරුග ෆුදුහුගේ ප්‍රෙසෙන්ස් කාරිග නැතියාම දිමාවේ දාන මස්සතක හල්දු කුරුමට්ටක අලුම ඉන් ඩිසයින් ග ෆුදුහුගේ තම්රින් මර්කසින් එතා තෙරේ ලාෆ් උන්නානි එම හෝප අයිලැන්ඩුගේ එ ෆලියකි ෆුදුහුගේ මිහාරුගේ දාල් වාණිගේ හිඟමුන්දා ෆුරිහම තම්රින් මර්කස් එයා එකුග දෙන් දානි මිදෙන්නේ රිහැබිලිටේෂන් සෙන්ටර් क्रॉस सब्सिडी के मॉडल के तेरेंग ए फालुता वैल्यू कुरमा मिहुरिया का में कुरव गेंदवानी टूरिज्म मिनिस्ट्री के बेलदम के दाशु मिहार गणना हास कमिटी ने के मिहार गणना गवाद के तेरेंग ये तो बहुत शुक्रिया शुक्रिया वजीर उलमाले देखो दायरा एग्जीक्यूटिव मेंबर डॉक्टर अहमद शमहीद शुक्रिया यतराइस बाबा मिनिस्टर बेस्ट नेट के सेटलमेंट एग्रीमेंट एदिगेन दिएरु मणिकफान भंडार नायब के लफा हो जिंतो उन्हें सरकार को कोंग इदारा राइस जमहूरिया फिशरी कैबिनेट लेवल को की कुंत अंतन कुंतो मी गोतम मी सेटलमेंट हेदुमा मी एब्बसुंग हेदुमा तिबे फुलायंग रावी देवी साफ कर लेते हैं शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर ए सरकार के तेरे हम कांडेडी फोन ना हुरिहा मिकम विवाद मसता होगा हुद्द होदन जे हुरिहा दिमाग को एक तेरे अटॉर्नी जनरल ऑफिस वेस हिमेने गोता हुद्द होदा के कुरी गें दिफवा कम गेत और शुक्रिया शुक्रिया वजीर वाकरु दायरा इज्जत मेंबर हुसैन सियाद शुक्रिया राइस मरहबा वजीर अरुण सवाल की पलियों के बेदम बुदशुगा हुट्टा मरो अमि दंजही के मरोई फरात ए आदम अख्तर के मसलागा एचआरसी तहकीक फहु दावा करम फणुई अरुण सवाल की वजीर पलिहुंगे इदारी फियोले मी दवानु कुरिकम गाविस मी देबेफुन नामे तो मियदा हमें एलिफा वेतो शुक्रिया इज्जत मेंबर वजीर ए सवाल जवाब दायरा के तेरे जवाब देवम बेन फुलिया फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर HRCM वे साथ यहेंग इदारा कुम वे तहगी कोफा प्रोसिक्यूटर जनरल फणो मसतंग ए याउन मेंगे इदारा बेह कमेनु एहनमस फुलु यूज ऑफ फोर्स बेनुकुरा कोम्मे फहारेगा बारु बेनुकुरा कोम्मे फहार की और में यूज ऑफ फोर्स रिव्यू कुरा फहारे रिव्यू कोफा अलगोन मेंगे मिंगड़ तकुम बदायरुगा ए उसूल तक खिलाफ बारु बेनु कोफो एकम वेज्जामो फुलु ना देते रेफियो रळं अलगोन में मिहातन बेली बेदमो मिदने भी हादसा तो गेफत कमेंग ओवेज्जा अलाफवाणी नतीजे अलगोन में नुंग अलाना बाबा शुक्रिया तरस शुक्रिया वजीर वाकरदु दायरा इज्जत मेंबर हुसैन सियाद शुक्रिया रईस मरहबा वजीर और देवन सवाल कुतु देवन फुर्सत मिहोदी इतुर सवाल कोल्लम मिहार कंगास इमारत को वेट्टुनु फुम्मा मिहे मैबद विंदांग ओव पोलिह गेंदियुमा फिटु जेहि फवरी नोत हार्ट अटैक जेहिगेन स्ट्रोक जेहिगेन एक्सीडेंट वी मिहे पोलिह गेंदियुमा मिहें गोस जकियागे मारुगे मसलागे मिहें हुरी वरक गिन कंकमुगा एबहुरी वजीरोस बाइक मिकंकम विदाळव फेबहुरी मीग पोलिहुंगे हुमाल एबोते मिहा गिना मिका कंकम मि हिंगणी
ಹೆದಿಫಹುರಿ ಉಸೂಲುಗ ಮಸಲಿಯ ಕುಂತೋ ಎಬ್ಬೆಸ್ ಫಾರೆಗ ಉದನ್ನೋ ವಜೀರುಗ ಮಸಲೆ ವಜೀರು ಬರಾಬರೆ ಎಹೆ ನಮ ತಕುರಾರು ಕೊಮಿಕ ರಿಪೀಟ್ ವಾತ ಅವನು ಮಿಸ್ವಾಲ್ ಮಿದನ್ನೋ ඉසිතර මෙම්බර් කුරවි සවාද මියදුක ස්වාග දායරයක් තිරෙන් ජවාබ දෙම් බෙන් ෆුලිය ෆුරුසතරව ಅದೇ ಬಿ ಪೊಲೀಸಿಂಗ್ ಸುಗ ಪೊಲೀಸಿಂಗ್ ಉಸೂಲ್ತಹಕಿ ಅಬದುವೆಸ್ ರಿವ್ಯೂ ಕೊರಮು ಅಂಡೆಚ್ಚ ಇಂಗೆ ತೈ ಜಮಾನ್ ಬದಲುವ ಅಣ್ಣವರ ಗಾಣು ತಕ್ಕ ಬದಲುಗೆ ಅಣ್ಣವರ ಫುಲುಂಗೆ ಟ್ಯಾಕ್ಟಿಕ್ಸ್ ಬದಲುಗೆ ಅಣ್ಣವರ ಕ್ರೈಮ್ ಎನ್ವೈರನ್ಮೆಂಟ್ ಬದಲುಗೆ ಅಣ್ಣವರಕು ಆದಿ ಮೀಹುಂ ಗೆಂಗುಳೆ ಸ್ಟ್ರಾಟಜಿತ ಬದಲುಗೆ ಅಣ್ಣವರಕು ಬದಲು ಅಮುಂ ಅಂಡೆಚ್ಚ ಅವನು ಗಬು ಕುರಂ ಮಿಹಾರ ಸತಿಫೋರಿ ಬ್ಯಾಂಗ್ ಉಸೂಲ್ತಹಕಿ ಅವನ ರಿವ್ಯೂ ಕುರಂಜೆ ಉಸೂಲ್ತ ಐತಿಯ ವಿದಾಳು ವಿಹೆಂ ಬೈ ಕಾಲ ಹಾಲೆತ್ತಹುಗ ಅವಮೆನ್ನ ಫುಲುಂಗೆ ಹಿಮಾಲ ಎಬೆಕ್ಕಮ ನುವತ ಫುಲುಂಗೆ ಪ್ರೊಸೀಜರ್ ಮಸಲೆಂಗೆ ಎಬೆಕ್ಕಮ ಫಾಹ ಕೊರೆ ಫುಂಡ ಕಂಕಮಕಿ ವರಗಿನ ಫಾಹರಂ ಎವಗುತಕ ಎವನ್ನ ಉಸೂಲು ಮಾ ಕುರಿಗೆ ಉಸೂಲೆ ನೋತೆ ಹಾಲತ ದಿಮಾನುವಾ ಕಾಲ ಉಸೂಲೆಂ ಒಯಗೆನ್ ದಿಮಾ ಫುರಿ ಕಂಕಂ ಎಮೆ ಉಸೂಲ್ತಂಗೆ ಗೊತ್ತ ಒನ್ನ ಉಸೂಲ್ತೆನೆ ಅವನ ರಿವ್ಯೂ ಕುರಂ ಏಗೆ ಇತುರುಂ ಫುಲುಹುಂಡ ಹಮ ಬೈ ಹಾಲೆತ್ತಹುಗ ಲಿಬಿದೆಂಜೆ ತಮ್ರೀನತ ಮಿಹಾರ ಸೌಂಡ್ ಮಿದನಿ ಇತುರ ವೆಸ್ ಫುರಿ ಹಮ ಕುರಂ ತಮ್ರೀನ ಕೀವೆಸ್ ತಕುರಾಕ ಅಬದುಸ್ ತೆಮುಂ ಗೆಂದಾಂಜೆ ಎಚ್ಚೆ ಎದ್ದೋ ತಮ್ಮೆ ಕುರೈಫ ಮುಳಿ ಮುರ್ದೋ ತಮ್ರೀ ನುಕೊತ್ತಿಬೆ ಎಚ್ಚೆನ್ನು ಅವನ ಫಾಹ ಕುರಂ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂ ಹವಾಲ್ ವೀರುಗ ಎಂಹಾಸ್ ಫುಲುಹುನ್ ತಿಬಿ ತಮ್ರೀನ್ ನಹದ ನಿಯತ ಮೀ ವರಬೊಡ್ ಮಸಲೆ ಫುಲುಂಗ ಮೋಸ್ಸಾಗೆ ತೆರೆ ತಮ್ರೀನ್ ನಹದ ಎಂಹಾಸ್ ಫುಲುಹುನ್ ಗೆಂಗುಳು ಮಕಿ ಎನ್ನಮೆ ಸೌಂಡ್ ಮೆಂಗೆ ಮೀ ಸರ್ಕಾರ ಆಮ ಫಹುಗ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯಿಸ್ ವರಬೊಡ್ ಇಸ್ಕಮೆ ದೆವ್ವಿ ಫುಲುಹುಂಗೆ ತಮ್ರೀನ ಎಗೊತ್ತು ಮಿಹಾರ್ ವಾಣಿ ಯಾದದು ಗ್ಯಾಗಣಕ ತಿನ್ಸ್ತೆಕೆ ಕುಡ ಕುರೈಫ ವರಬೊಡ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಜಿತ್ ರೈಸ್ شكرا وزير دم فرصة ميروني إنقراض دائرة إزالة نمبر بان فلا ಶುಕ್ರಿಯಾ ಜತೆ ರೈಸ್ ಅಳೊಂಡು ಮಿನಿಸ್ಟರ ಮೇ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವ ಸುವಾಲಕಿ ಅಳುಣ್ಮೆಂಗೆ ಮಿಯದುಗೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯ ಎಮನಿಕ್ ಫಾಣುಗೆ ಆಯ್ಲ್ಯಾಂಡ್ ನಿಸ್ಪೆಕ್ಕು MDPಯ PNF ಆದಿ ಇದಿಕೊಳು ಫರಾಯತಕು ತಕುರಾರುಕೊಂ ಎಮನಿಕ್ ಫಾಣ ಮರುಗೆ ಇಂಜಾರುತ ದೆಮುಗೆ ಬಗೆಂದೆ ತಕುರಾರುಕೊಂ ಆಯ್ಲ್ಯಾ ಮರುಗೆ ಇಂಜಾರುತ ದೆಮುಗೆ ಬಗೆಂದೆ ಎಮನಿಕ್ ಫಾಣ ಏಯ್ ಮೀ ಕೌಮೆಗೆ ವಲಿಯು ಲಂಬುರು ಅಳುಮೆಂಗೆ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಂ ಮಿಯದು ಮೀ ಕೌಮಗೆ ಮೀ ಎಮ್ಮೆಹಾ ಜಿಮ್ಮಾತಂ ಹವಾಲ್ಕೊ ಫುರಿ ಫರಾಯ ಎಮನಿಕ್ ಫಾಣ ಮರುಗೆ ಇಂಜಾರ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾಗೆ ಎಕಿ ಮೀ ಪೋಡಿಯಂ ತಹುಗೆ ಎಕಿ ಫರಾಯತಕು ಎಮನಿಕ್ ಫಾಣ ಆಯ್ಲ್ಯಾಯ ದರಿಕಲುನ್ನ ದೆಮುನ್ ದಾರುಗ ಎಮನಿಕ್ ಫಾಣ ಆಯ್ಲಾಗೆ ರಕ್ಕಾತರಿಕಮ ಕಿಹಾವರಿಗೆ ಇಸ್ಕಮೆ ದೆಬ್ಬಂತೋ ಅಳುಂಗೆ ಸುವಾಲಿಗೆ ಶುಕ್ರಿಯಾ ವರ شكرا إزالة نمبر ميادك سؤالك دائرة ترين جواب دبن بين فلية فرصة ಶುಕ್ರಿಯಾ ಜಿತ್ ರೈಸ್ ಅಳುಮೆನ್ನ ತಕುರಾರುಕೊ ಫಾಹ ಕುರಮುಂದ ಮಸಲೆ ಮಿ ಅದಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿ ಮುಜ್ತಮ ತರ್ತೀಬ ಫೋಯ್ ಗೊತ್ತು ಮಿ ಮಸಲೆ ದುಹೆ ದುಹಾಕ ಮಾಡ್ಮಡು ಇತುರುವ ಸ್ವಾಮುಂ ಅಣ್ಣಕಂಗ ಬೆಂಗೆ ಫೇಕ್ ಅಕೌಂಟ್ ತಂಗ್ ಹದಾಗೆ ಮೀಹುಣ್ಣ ಮರುಗೆ ಇಂಜಾರ್ ದಿನು ಮಿ ಆಮುಕಮಕ ಮಾಡ್ಮಡು ಎಬ್ಬವೆ ಅಳುಣ್ಮೆಂ ಕಮಾಬೆಹೆ ಇದಾರಾತಕ ಗುಳಿಗೆ ಮಿಕಂ ಹಲ್ದು ಕುರ್ಮ ವರ ಬೊಡ ಮಸೆ ಕುರಂ ಬದಂ ಅದಿ ಮಿಫದ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರವ್ವಾ ನೋತ ಓನರ್ಶಿಪ್ ಒಣ್ಣ ಕುಂಫುಣಿತಕ ಗುಳಿಗೆ ವೆಸ್ ಕುರಂಜೆ ಮಸಕ್ಕೆ ಅಳುಣ್ಮೆ ಮಿದನಿ ಕುರಮು ಎಣ್ಣಮೆಸ್ ಫೇಕ್ ಅಕೌಂಟೆಂಗ್ ಹದಾಗೆ ಮೀಹೆಕ ಏಕಂ ಕುರುಮ ಮಿನಗಣಿ ಸಿಗುಂತು ಕೊಳೆ එම එකන් එක්කොන් අරුන් මෙන්න එහා ෆසේනෝ හල්දු කුරාක අරුන් යගින්කන් අරුවා කමකි මිෆද මස්තදේ ගාරුන් මෙන් බදමුන් ගොස් එයි කාහුකන් ඉගේ දුහකි එමිහා දෙතරේ ගාවුනි ගතුන් අලංජේ එම්මෙ හරුකෂ් ෆියෝ අරුන් අලාන දුස් දිවේ කොම්මෙරයිතක වෙස් මරුගේ ඉන්සාරේ දීෆකම වෙජ්ජාම අරුන් මෙ සීරියස් කොන්ගේ මස්ල බදම් අදි එරයිතක සිකියුරිටි ඇසෙස්මන්ට් එන් හදාෆා වගුත දේන්ජේ රක්කාතරිකම සවුන් මෙ ෆෝර් කොත් දෙමුගේ බදම් දිවේ දවල්තුගේ එම්මෙ මතිවරියාකි රයිසු ජුම්හූරියාකි අරුන් මෙ හුරිහා එම්මෙ වෙස් එබේ ෆුලක මි දවතුක හුරිහා ඉදාරයක්ම එබේ ෆුලක බල්දවාණ ඉදාරාත ಹಾಸಕ ಸಲಾಮತಿ ತುಂ ಬಾದೆಂಜಿ ಹೇ ಕಂಕಂ ರಸ್ಚುಮ್ರಾ ಸೀದಾ ಸಲಾಮತಿ ಕಂಕಮ ಜಿಮ್ಮಾವಾನಿ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಂಗ್ ಅವಳ ಮೇಲೆ ನು ಎನಮಸ್ ಫುದುಹುಂಗೆ ಇದಾರಾ ತೆರೆಂ ಕುರಂಜೆ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಅವಳ ಮೇಲೆ ಕುರಮುಗ್ ದಂಗ್ ಅದಿ ಮಿಫದ ತೆರೆಟೆಂಗಣ್ಣ ಕೊಮ್ಮೆ ಫಹಾರಕಿ ಅವಳ ಮೇಲೆ ಇತುರ ಬಲ ಮಸ್ ತಹಗೀವ್ಕೊ ದಿರಾಸಾಕೊ ಎಕಮ ಗುಳೆಗೊ ತು ಅಳಂಜೆ ಫಿಯವಳ ತಂಗಳ ಅವಳ ಮೆನ್ನ ಸಿಫಾನ್ನ ಗುಳಿಗೆ ಕುರಂಜೆ ಮಸ್ಕೆತ್ತ ವೆಸ್ ಕುರಾ ಫಹಾರತ එහෙම අරුණාව මියදු හම මෙම්බරුන් ගාරි හුඟ සද්දිවේ රයිතු ගාරි ගෝවාදනි මිෆද කංකම කි හාස් කො මීහක මරුග ඉන්සාර දිනුම කියා ලයිට් කංකම ගොත කොන නංග වාරේ අදි ජෝකක කුරවියස් මජදක කුරවියස් මිෆද කංකන නොකරවාර අරුණ මෙන් වාකි හුදුතකෙන් හද්දුතක ගෙන්ගුලෙන් ජෙහෙන අරුණ මෙන් කංකන් කුරුමුග මීහක ෆුරානේ ගෙල්ලුන් දේ වාහක දෙක්කුම කි මීගේ තෙරෙන් බේරෝ ෆොන්න කම මිකන් නොකරවාර මිකන් කුරවා ෆරාතක දෙතරේ අරුණ මෙන් ගානුන් තන් අර හම කුරානේ එදුවහකුන් තිමන්නාගේ හග්ගේ හියාල් පාල කුරුමේ මිවාහකත දක්කගෙන නුවන් එදුහකු අලංජේ එම්මේ හරුකෂ් ෆියෝරානු අලාන අබෂ්කුරේ තරයිස් شكرا وزير دم فرصة ميراني كندو دائرة إزالة نمبر معروف ذاكرة ಆದ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯಾಗ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತಿರ್ಕ ಮಟ್ಟಕ ತಿಯ ಬಹಟ್ಟವ ಅಹಮ್ಮಿಯತು ಕಮ ಎವ್ವರ ಅಳುಗಂಡುಗೆ ಸುವಾಲಕಿ ದಿವೆಹಿ ರೈತುಂಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತಿರಿಕಮ ತಿಯವರುಗೆ ಅಹಮ್ಮಿಯತು ಕಮ ಎಬ ಬಹಟ್ಟವಂತೋ ಮಿಹಾತನ ಮಣಿಕ್ಫಾಣುಗೆ ವಜೀರು ಕಮುಗ ಅಳುಗಂಡ ಫೆಣ್ಣ ಫೆಣುಮ ಕಂಕಂ ಹಿಂಗಾಫಾ ಗೊತ್ತ ಬದಾರುಗ ಅಳುಗಂಡ ಕರೆ ಯಗೀನ್ ಕಮೆ ನೆ
అది హాస్సకు సియాసీ మిహే గొతుగా హురే రైతు మజ్లీహుగా మీ దక్క ముందా వాహకతక అది పోడియంతోగా మీ దక్క ముందా వాహకతక గుళిగెన్ అడుగుండ సదామత రక్కాతిరిగం కరవరవాణకముగ యగిం కమెన్నే అది హాస్సకు మీ అడుగుండుಗೆ ವರ ಗ್ಯಾರ ಅಟ್ಟೆಹಿಂ ದಣ್ಣ ಮೀಹುಂ ವಿಸ್ ತಿಯ ವಾಹಕತ ಸರ್ಕಾರ ದೆಕೊಳ ದಕ್ಕ ಮುಂದ ಆತೀವೆ එකමුග රක්කාතිරිකන් ඔත්තෝ නෙත්තෝ අळුගොಂಡ ಸುವಾಲು ವಿಸ್ಕುರೆ ಅಳಗೊಂಡು ವಿಸ್ ಯಗಿಂ ಕಮೆ ಮಿಹಾರುನೆ ಹಿಂಗಮುಂದ ಅಬೈ ಕಂತತಕ ಬಾಲೆ ಅರದಿ ಹಾಸಕೊ ಮಸ್ತುವಾತ شكريا ඉජත්‍රි මෙම්බර සුවාල් කුරම ලිවඩෑන්නවි සාලිස් ෆස් කුන්තුක තෙරේග කඩි හමවීරු විදාලු හිසාබ දෙබන් ජවාබ ඔතිය වසිර පුරුසොතරුව ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತರೇಶ್ ಅಳುಂಡಾಮಿ ವರ ಹಿತಾಮයක් ಫಾಹಕುರಾ ವಾಹಕೆಮ್ಮಿ ಅವಡಕ್ಕೆ ಕುರಿಗೆಮ್ಮಿ ಸದಾಮತಿ ಹಿದ್ಮೆತ್ತಹುಗೆಸ್ ಮಸೆ ಕುರಿ ಕೊಫೋರು ಮೀಹೆಗ್ಗೆ ಹೈಸಿಯತು ತಿಬೇಫಳು ನಿಸ್ಬೆವೆ ವಡಾನ್ನವಾ ಪಾರ್ಟಿ ಇದಿಕೊಳದ್ದ ಕೊಮ್ಮೆ ಫಹರಕಿ ದೌತುಗೆ ಸದಾಮತಿ ಹಿದುಮೆತ್ತಹುಗೆ ಅಗುವಟ್ಟಾದ ಕರಾಮೆ ಕಂಡ ಮಿಕಂಕಮುಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಾ ಫಹರೆ ಇಂಗೇತು ಮಿಹಾರಸ್ತಿ ದಕ್ಕವಣಿ ಕಹದ ವಾಹಕಫುಳೆ ಅಳುಂಡುಗ ವಾಹಕಿಕಿ ಮಿಹಾತನ ಮಿಸರುಕಾರು ಯಾ ಫಹುಂ ತಿಬೇಫಳು ಕೊಂ ವಾಹಕೆತ್ತೋ ಎನುದಕ್ಕವಣಿ ಪೋಡಿಯಂ ತಹುಗ ನುದಕ್ಕವಣಿ ಕೊಂ ವಾಹಕೆತ್ತೋ ಎಫದ ವಾಹಕೆ ದಕ್ಕಾಫ ಕೊಂಬೆ ಫುಳಕ ತೋಯೆ ರಕ್ಕಾತಿರಿಕ ನುದಿಬಿಯೋತಿ ಅಳುಗೊಂಡ್ಮೆ ಮಿದಣಿ ಏಕಂ ಕಿರಿಯಾವೆ ಸಳುಮೆನ ಶಕ್ಯವಾ ಹಿಸಾಬುಂ ಎಬೆ ಫುಳಕ ದೇಂಜೆ ರಕ್ಕಾತಿರಿಕಂ ದೆಮು ಎ ಮಸ್ಸದತಕ್ಕೆ ವರ ಸೀರಿಯಸ್ ಕೊ ಬಲಮು ಮಿಹಾತರ ಮೀಹಕ ಥ್ರೆಟೆಂ ಆಸ್ಕಮ ಬೆಜ್ಜಂ ಎಮ ಅಳುಂಡು ಹಮ ತಕರಾರುಕ ಅಬದುಸ್ ಕುರಾ ಇಲ್ತಿಮಾಸೆಮ್ಮಿ ಕುರಿಗ ಅಸ್ಕರಿಯಾಗ ಉಳುಂದಿರುಗೆಸ್ ಕುರಾ ಇಲ್ತಿಮಾಸೆಮ್ಮಿ ಸಿಯಾಸಿ ಫರಾತಂ ಯಾ ಸಿಯಾಸಿ ಫರಾತ ಬದಲುವಾಣ ದೌಲತುಗ ಮಿಫದ ಮೋಸಸಾ ತಹುಗ ಕರಾಮ ಗೆದ್ದೆ ಗೊತ್ತ ಅಗುವಟ್ಟೆ ಗೊತ್ತ ಅಳುಂಡು ಅಮಲ್ತ ಬಹಟನ್ವಾಣ ಸಿಫಾನ್ನ ಫುದುಹುನ್ನಕಿ ಮುಳಿ ದೌಲತುಗ ಹಿದ್ಮತುಗ ತಿಬೆ ಬೈ ಎ ಮೋಸಸಾ ತಂ ಅಳುಂಡ್ಮೆಂಗೆ ಸಿಯಾಸಿ ಎಟೆಕ್ ತಕು ಸಲಾಮಿ ವಾಂಜೆಹೆನ್ ಅಳುಂಡ್ಮೆಂಗೆ ಸಿಯಾಸಿ ದಾತಕುಂ ವೆ ಸಲಾಮಿ ವಾಂಜೆಹೆನ್ ಅಳುಂಡ್ಮೆಂ ಬಲಂಜೆಹೆನಿ ಎ ಮೋಸಸಾ ತ ಎಂಪವ ಕೊಗ್ಗೆಂ ಎ ಮೋಸಸಾ ತಹುಗ ಬೇಣು ಕೊಮ್ಮೆ ಸಿಯಾಸಿ ಬೈಕೊ ತಿಬ್ಬಸ್ ವೆರಿಕಮುಗ ಕೊಮ್ಮೆ ಪಾರ್ಟಿಯೆಂ ಒತಸ್ ಎ ಮೋಸಸಾ ತಹುಗ ಫುರಿಹಮ ಹಿದ್ಮೆ ರೈತುಂಗ ಸದಾಮತ ರಕಾತರಿಂ ಕಶವರ್ ಕುರ್ಮ ದಿಬೇನೆ ಗೊತ್ತಂ ಅಳುಂಡ್ಮೆಂಗೆ ವಾಹಕತಕ ಅಳುಂಡ್ಮೆಂಗೆ ಅಮಲ್ತ ಬಟ್ಟಂ ಕುರಂ ಹಿತಾಮೈಕಿ ಮಿಹೆನ ನೂ ಕಂಕನ್ ದಾನಿ ಎ ಮಾರುಣ ಹಮ ತಿಬೇಮನ ಇಜತರ್ ಮೆಂಬರ್ ಸುವಾ ಕುರವಿತಿವಿ ಸಾರುಣ ಹಮ ಶುಕ್ರ ಅದಾ ಕುರಂ ಎನಮ ಸಾರುಣ ಮೆಂ ಮಿಹಾರು ಡೆಮೋಕ್ರಸಿಗೆ ತೆರೆಗ ತಸರ ಫುದಿ ರಂಗಳು ದಿಮಾದ ಮಿದಾನಿ ದಾಯರುಗ ಮಿಯಬಾಗುತುವೆ ಸಾರುಣ ಮೆಂ ಬಜೆಹೆ ಮಿಫದ ಕಂಕನ್ ಕುಡ ಕುರಂ ಮಾದು ಕುರಂ ಇಂಗೇತ ಅರುಣ ಹಮ ಯಾಗಿನ್ ಕೊಂ ಇಂಗೆ ಎಚಕಿ ಇಜತರ್ ರೈಸ್ ದಿವೆ ಸರ್ಕಾರು ಮಿವಗುತೋಯ್ ಸರ್ಕಾರು ಎವ್ವೆಸ್ ಸಿಯಾಸಿ ಫರಾತೆ ಫ್ರೇಮ್ ಕುರಂ ಮಸೆಕ ನುಕುರಾನೆ ಎ ರಕ್ಕಾ ತರಿಕನ್ 7% ಕೊಂಬೆ ದಿವಿ ರೈತಕ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಗೊಂಡಾನೆ شكريا وزير دم فرصة ميروني ماتشان قولي أطور دائرة إجازة نمبر محمد إبراهيم محمد शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया मिनिस्टर अरुण कोल्लम बेनुम व सुवालकी देहास विहिवन आहर फुलुहुं आमर यीतकु फ्रेम कुरम मसक्के कुरी केसा बेहेगोतुं HRCM गे रिपोर्ट केस नंबर ID देहास 23/10 मतिंदा बोटे गैन दिवसक कोटमर नेति बाल्यागन गेनेस एना ओरियांको फुरगस्वरात गलमे हेरिकम एना बुना मसल्याग रिपोर्टा बेगोतु MDP गे वेरिकमग मिकं हिंगाफ वायरुग मियदा हमया फुलुहुंगे फरातु ए मसल इतुर बल्वा फेन कुशन नेक्कन नोत इक्कं मी जेंडर मिनिस्ट्री ना दि फुलुहुंगे रिपोर्ट तकुं एंगें ओइन इरुग मिकम जिम्मा फरात तका मेदु कोंगो तकत्तु शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल मियाद के सवाल के दायरा के थे वजीर जवाब तो बेफुली यार फुर्सत है ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತರೈ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತರ ಮೆಂಬರ್ ಮಿ ವರ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಕೇಸ್ ಬೀಮಾ ಅರುಣ ಇಜ್ತರ ಮೆಂಬರ್ ಮಿ ಕೇಸ್ के खांतता अपडेट बल्ला इज्तर मेंबर मी अपडेट करवान इंगे तो बहुत शुक्रिया वजीर और मियार फुर्सत मेहरबानी फेदु उतर दायरा इज्तर मेंबर इस्माइल निज़ार शुक्रिया इज्तर रईस मरहबा इज्तर मिनिस्टर अळगुण के सवाल की मी इज्तर मजली होगा दे में देखी विजे दिवे रईतुंगे सलामत रक्कातिरे वाहक अळगुण मेन्ना वेरिकंत के फेनिजे सरकार तक फेनिजे वरगिना हादिसात वेस मरुगे हादिसात का आदि मिकाहल वरगिना कंतता वानी फेमत वेफा अळगुण सवाल की मी सरकार मीवी मुद्दकु तेरेगा इज्तर मिनिस्टर फाहा कुरेवे तो मिकंतत कुरिय वुरे बोडुतनु मधुवेफा वाक शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल की को बात हो शुक्रिया अल्गुन सवाल की ए तफातु अल्गुन कुरिमस फा कुरिहं
kobato minister etafat fa kure fe betto kobato e tafsile ke algon men devenga member ka devungede शुक्रिया इज्जत मेंबर का सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया रईस दिवे रईतुंगे फुराना रक्कातेर कुर्मकी दिवे फुलुहुंगे एम्मे इस ए वाजिब ये तो अरुणमंगे मसकितवस बटन कुरनी मिगोतो मिहें कम वेज्जाम दिहास हैवना हरुम फेशिगें के मी स्टैटिस्टिक्स उन फेन्नंग एकमे अरुणमन फेन्नंग अनिंग हकीकत की निमिदिया दिहास सव्वी मी स्टैटिस्टिकली फेन्नंग एकमे अरुणमन मी मसके कुरनी कुरियं ओय तांगवेस दिवे एव्वेस रईतेगे फुराना मिफद गोतक नुदान गोतक अरुणमंगे मसके बटन कुरं दिवे रईतुंगे फुरानता रक्कातेरिको अरुणमंगे जिम्मा अदा कुरुमुगे मसके रिया दुवाल कैंडिनेडी सव्विस गडीरु दिवे फुलुं कुरान कमुगे यगिंकं अदि एकं कुरतो कशोर अरुणिकं कशोर कुरान कं दिवे फुन्ना यगिंकं अरुण अब शुक्रिया वजीर उलमाले देखो दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमही तंगन फुर्सत शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर ಅವನು ಸ್ವಾದಕಿ ಸರ್ಕಾರ ಫೆಶಿಗೆಂಗೈ ರೈಸ್ ಆಫಿಹುಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಗ ಅಮಿಕಬಲು ಜಲುಗ ಗೊಳಿತಕುಗ ದುವಸ್ತಕಂ ಹೇದ ಕುರಮು ಜಹುನ ಹಾಲತಕು ಏಗ ಫಹಂ ಅವನ ಫೆನಿಗೆ ಮಿದಿಯೆ ಇಮಿಗ್ರೇಷನ್ ಕಮಿಷನರ್ ಕಂಕುರವಿ ಬೇಫಳಕು ಮಿಯದು ವಾನುವಾಗ ಜಹಾಫೆತ್ತ ಮಿದ್ದೆ ಇಶ್ಯೂ ದೆ ಮಸಲ ವರೈಬ ಗುಳೆ ಸರ್ಕಾರಗ ತುಹುಮತ್ ಕುರುವೆ ಸರ್ಕಾರಗ ಬೋಡು මිහුන්න බොඩති බේබෆලොන්න ගුළුන් එක්කම එහෙම ගුළුන් වන්න කොම්ම ෆහරකො රයතුන්නම් ඔති මි ගොත ජලුග ගොලිත තෝය ශම්මානු ගංහණු ආන කොම්ම ස්වරක එබෙන් ආන මි ෆ්‍රේම් කුරුමුග තුහුමතෙක් කොෆකම සෝෂල් මීඩියා ගව බොඩ එහෙම ආවණුම රයතුන්න शुक्रिया इज्जत मेंबर सवाल कुरुमग वगुत हमावी हिसाब ಇದಕ್ಕೆ ವಾಗುಳದ ಜವಾಬ್ ಇದ್ದಬಂಗತಿ ಜವಾಬ್ ದೇಮ ಫುರ್ಸತ ಅದೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ಕುರಿಂಬೆಸ್ ಸವೈತ ಮೆಂಬರ್ ಕೊ ಸವಾಲ್ ಜವಾಬ್ ಗಾಣ ದೆನ್ನೆ ಫದಾಂಗ್ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರಕಿ ಗಾಣು ತಂಫೀಸ್ ಕುರುಮುಗ ಎವ್ವೆಸ್ ಮೀಹಕು ವಾಕಿ ಗೊತಕ ತಫಾತ್ ಕುರಾಣ ಸರ್ಕಾರನ್ನು ಎಮಿಹಾಕಿ ವೆರಿಯತ್ತೋ ಗೆರಿಯತ್ತೋ ಅಳುಮೆನ ನುಬಲ ಎಮಿಹಾಕಿ ಕೊಂ ಹೈಸಿಯತೆಗೆ ಹೊರಿ ಮೀಹಕಿತೋ ಕೊಂ ಮಗಾಮೆಗೆ ಹೊರಿ ಮೀಹತ್ತೋ ಅಳುಮೆನ ನುಬಲ ಗಾಣು ದಣ್ಣ ಎಚ್ಚ ನೋ ಮೀಹಾ ಹೊರಿ ಮಗಾಮಕಿ එම ගානුන් තම්ෆීස් කරමුන් දායරු එමිහාග මගාමෙ අවුල්මෙ නුබදාන කොම්මෙ මගාමෙග හුරි මීහෙක්කමුග වියස් එමිහාග මච්ච ජිනායි තුහමත කුරවේ හාලිතුගේ මස්ස ෆුලුන් තහුගේ කුරාන අදි තහුගේ කුරානි ෆුලුහුන්න දිවිෆවා හුරිහා බාරක හුරිහා ඉක්තියාර බේනුකොගේ අවුල්මෙ වකි මීහෙකු වාති ඉස්තිස්නා නුකුරාන අවුල්න කෂවරකෝ යගින් කොද්දෙන් කෙරේන කමකි මිසරුකාර මීහෙක් ෆ්‍රේම් නුකුරාන මිහාරු මිද් බෙදෙවුන්දා මස්සලාගේ ඒ ආයිලාවේ සවුන් කෂවරකොන් අරුවන් අල්ගොන් මෙන් එව්වස් ෆරාතේ ಫ್ರೇಮ್ ಎನ್ನು ಕುರಾನ್ ಗಾಣುಗೆ ತೆರೆ ಲಿಬಿದೆನ್ ಜೆಹುರಿ ಅರಕ್ಕಾತಿರಿ ಕಮೆಸಿ ಫರಾತ್ ಲಿಬೇನೆ ಹಮ ಏಯಾಕು ಗಾಣುನಿ ಗೊತ್ತು ಗಾಣುನ ಎಮಿಹಕ ಆರಾಹಮ ಕುರಾನ್ ಜೆಹುರಿ ಆದಿ ಮಾಲಕ ಆರಾಹಮ ಕುರಾನ್ ಬರ್ಬಶ್ಕರ ಎತ್ತರೆ शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी गदड़ देखो दायरा इज्जत मेंबर मीकाल अहमद नसीम शुक्रिया इस्तर रईस जमहूरिया मारुगे इंजार दे वाहके की वरा हसास मसले का मालवन देखें फेब्रुवरी देहास तेवीहुगा एरुगे माले सिटी काउंसिल गे मेयर डॉक्टर मोहम्मद मुइजुगे स्पोक्स पर्सन ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಹುಗೆ ಲೇಯೊಹರುವಾಲಂ ಗೋವಾಲೆ ಮಸ್ಸಲಾಗ ಪುಲ್ಹುಂಗ ಎ ಮಸ್ಸಲ ತಹುಗಿ ಕುರಮು ದನಿಕ ಎ ಮಸ್ಸಲ ಫೈಲ್ ಕುರಿಕ ಮಾಳುವರ್ ಮೆನ್ನ ಮಾಲೂಮಾತೆ ಬಲಿಬೆ ಮಿಹಾರು ಎಕಮನಾ ಹುಣ್ಣೆವಿ ಇಂಡಿಯಾ ಔಟ್ ಮಸ್ಸಲಾಗ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕಮೋ ಸಸ್ಪೆಂಡುವೆ MACL ಗೆ ವರ ಮತಿ ಮಗಾಮೆಗ್ಗ ಎಹವಿಮ ಅಳುವನ್ಗೆ ಸುವಾಲಕಿ ಮಿಕಂಕಂ ಮಿಹಿನ್ ದಾನಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಎನ್ನ ಅಧಿಕೂರಿಗೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಎನ್ನ ಬಸ್ ಎ ರಕ್ಕಾತೆರಿಕನ್ ಲಿಬೇನಿ ಕೀನೆತ್ತೋ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत और जवाब दे शुक्रिया इज्जत मेंबर कुरियो साउंड दन्ने विहें अळगोन में रईस जमहूरिया वेस अद दिवे एव्वेस राइतक वेस फुराने गेल्लुम वेदान हें हीवा इबारतकुम मीहकु अमले कुरियस अळगोन में कमे तहुगी को बलाना एकम वर रंगले इंगि वडानवाने मोडिस डेमोक्रेटिक पार्टी गे एक्टिविस्ट वर फहुं कुरेव्वी कम अळगोन में ना तुहमत कुरेगे मसले साउंड में वानी तहुगी कोफ हम या एकुगा ए मसले तहुगी गुगा एई डायरेक्ट थ्रेट नूंकम अळगोन में ना गबूद कुरेवे हिसाबुन ए मसले निम्मा फाइल कुराने ए मसले बदन एहनमस ए मसले फाइल कोफिया फाइल कुरानी ए हिसाबुन एई थ्रेट नूंकम फुलुहुन्ना खशोरवा हिसाबुन एमिहक देंजे नसेहता इंजारु दीफा हम एगोतन अळगोन में कुरियन तांगे समल कुरानी एव्वेस दिवे राइतेगे फुरानय एव्वेस मेरुमकु नुरक्कलें आस्तान फद वाह दक्का कम वजह सीरियस को में मस बदान शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत मेंबर मरूफ जाकिर शुक्रिया इस्तरी रईस मी
ಮೀಸ್ ಪಿಹುಣ್ಣ ಗುಳ ಬಿರುದೆಕ್ಕುಮ್ಗೆ ತೆರೆಗ ಹಾಸಕೊ ಮಸ್ತುವಾತಕೆಚ್ಚ ಗುಳುಂಗುರಿ ಫರಾತ್ತ ನೋತ ಗೇಂಗುತ ಕ ನಿಸ್ಪೆ ವಾಕಮ ತೂಮತ್ ಕುರೆ ಫರಾತ್ತಂಗೆ ಬಹಿಮೆನೆ ಅಳಗುಣುಗೆ ದಾಯಿರಾಗ ವೆಸ್ ವರ ಗಿನ ರಡ್ರಶುಗ ವರ ಗಿನ ರಡ್ರಂಗ್ ಹುರೀಮ ಮೆಮೆದೆನ್ನೆವಿ ಫಶ್ರಂಗುವೆ ಕಮದೂಗ ಅದಿ ಕೆಂದೂಗ ವೆಸ್ ಮಸ್ತುವಾತಕೆತಿಗೆ ಬೇಣು ಕುರ ಕಮ ಅದಿ ವಿಕ್ಕ ಕಮ ತೂಮತ್ ಕುರೆ ಫರಾತ್ತಂಗುಳೆ ಮಿಕ್ಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರ್ಮ ವಜೀರ್ ಕುರವಣಿ ಕೊಂಕಂತತ್ತಕೆತ್ತೋ ಅದಿ ಮಿ ಕೆಂದು ಅದಿ ಕಮದು ಅಳುನ್ ದಾಯರಾಗ ಮಸ್ತು ಆತಕಿತ್ ಕಂತ ಎಕ್ಕೊಂಡು ನಿಮ್ಮಲ್ ದೇವ ಫಾಣಂತೋ ಮ್ಯಾರಸ್ಕದಂಗೆ ಎಟ್ಟ ಕಾಮ ದನ್ನವ ವಾಹಕೆ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर वारम मुहिम सवाल मी मस्तवातकी मसले की गैगण का मीडिया विसक तिरीहकं हार तेरे राज्य के बड़ो मुंगास मिहार और में हिसाब से मसले मी सरकार अमाज हिफाफ वाणी मी मसल मुलु लुहेदा एक्कों हाल कोरं मिकमुग अरुण में गेंगुले स्ट्रेटजी अरुण वार साफ को किया दी फस वाणे बाय इज्जत मेंबर न दिमावेगे मी वीएफआर कुरा मी हुन्न अरुण में एम फुरतम मी फारदा एकांत होगी को बदनी एगो तुम अरुण में वाणे सेक्टोरल को बदाफ बहाफ ए तंतनु गति भी वीएफआर कुरा मी हूं हिफा हायर को गाणु कुरमचंगे मी हूं गेनमुग मस्कते फराफ मी मस्कतंग अस्लु लिबेंजे बार अरुण में लिबिदेनी मिहार हुशरिफा मस्तवातक तीगे गाणु इज्जत मजदी हूं फासवा हिसाबु ए नमस मिवगु तो अरुण में लिबि फहुरी गाणु तो बारुगा फॉर्मूला ए एग्जांपल ले अरुण में मिहार वाण एतांगो एम्मे बडति नेटवर्क तन आगा हायर कोफ मी वागुतु अरुण में मिवाहक देखे मुंदा वागुतु एबदे दिव्य राज्य के देसर हद्देग मस्तवातक तीगे विक्कुमुग व्यापारिगे इन्वॉल्वा बाय को हायर कोरुमुग मसकते मिहार सिंगमुग बदे एम अरुण में टारगेटेड को मिगेंदनी मस्तवातक तीगे व्यापारी कुरा मी हूं ए हुरिया फरातक अरुण इंजार दें एकांत हुट्टालंबी हुट्टा अनुदाकम वेज्जाम हिफा हायर को मिराज साफ कुराना आदि ए फरातक दिव्य रायतुन देमुंदा गेल्लुमा जिम्मा कुरवाना इज्जत तेरी मेंबरुगे तिय दायरा अरुण में साफ खोदेना इराद कोरविया मी सरकार निमेनी अरुण में दिव्य राज्य को हुरिया दिमागी मसला हाल को बहुत शुक्रिया शुक्रिया इज्जत वजीर अरुण मिहार फुर्सत मेहरबानी व्याकरदु दायरा इज्जत मेंबर हुसैन जियादा शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर कमा हवाद मफाहु वजीरा हवाद फुरी मुससा तक तिरेगा वर बोड़ती करप्शन गे तुमत तक खबर तक अरुण में फेनिगेंदिया कस्टम्स करेक्शन इमिग्रेशन मितंतनुगे तहोगीगु मिहारो एब देतो एब स्वरक एक मौलूमात अरुण ली फणवाती दें अनेकम की वजीर विदालवनी गाणु कुरिमती गे एब तफात कुरु में नुगेंगुलो बाण में एचडीसी एमडी या मिहारो हायर को वाणवागे हुन्नवी सम्मान ए इमिग्रेशन कंट्रोल अरुण में नंग फेन्नंग हुरी हिसाबुगा गेम फेनु फैसा गदा मिहुरिया कमक बदार सम्मान तं कोले कुड कोलेनी ए नमस एचडीसी एमडी मिनिमम वेफा सम्मान वाणवा दांगे जेहेनी ए कीवें कम अरुण नेगे थम एक साफ कोल देवें ओतिया एहन तुहमते सोतीम अमी कंबदु कम तुहमत कोरे फ्रेम कोफत वजीर नुकुरे वियस ए फ्रेम कुरुं एकशीगम वाती एहन बेफोल कुनमे सकन कोरवा वेतो ए साफ कोल देवे शुक्रिया इज्जत मेंबर मियदु के सवाल के दायरा के तेरें एवस वरक जवाब देवम बेन फुलवानम ए फुरसतन अरुण वजीर अरुण इज्जत रईस अरुण माफा को दन्नवा इज्जत मेंबर सवाल को फुरतो बा अदि फहर तकुरा कोल दे दानतो शुक्रिया रईस मरहबा वजीर अरुण सवाल की कस्टम्स करेक्शन इमिग्रेशन के वार बोडेती अदौत होगे करप्शन के वाह के अरुण में इविकेन दिए ए किया हिसाब के तो मिहार रिकम शुक्रिया इज्जत रईस अरुण में मी सरकार आ फहुन दाऊत को मोसाता होगा खंकं गोस को हुरिकं गबू कॉफी में කොෆ්ෆ එක නගල කරම මසේ කරන්නේ එහෙනම් අරුණ නමති එම්බේ බේෆුරුන්න දන්නවාලන් අරුණ මෙමි බලා මස්සල තහකි මිසර්කාර ගොෆෙදුන මස්සත කරනු අරුණ මෙමි බලා මස්සලේ කි මියදුන් ෆෙෂිගෙන් ගානුනු දා එම්මේ දුර ඒ බයි ගානු තකුන් අංහරුගේ රෙකෝඩ්ස් එබ ලිබේ අරුණ මෙන්න ගානුගේ තෙරෙන් බලන් ඒ රෙකෝඩ්ස් ගේ තෙරෙන් අරුණ මෙමි බලන්නේ එහෙම මී මූදාෆෝරි මස්සතකේ මූදාෆති මීහුන් තකේ ගවාහක මි දක්කණි මීන් එව්වස් මස්සලෙන් අරුණ මෙන් දූකොන්නු දාන मिहार बलव मिदा मस्सत मिहा थरो को मि बलन जेहनी गाणु के तेरे कोट मरहला मी को दूणवाने का कशवर को फुरी हम तहुगी के तेरे मी हुन्ना खांडेड़ी के साबित हेक्का होगा अरुण में मि दवा त कुरमटका कुरंजे तहुगी थरो कमो ए वगुतु एनगणी एहन में सुट्टानु ला मसके कोलेगे जसाना दावतु का हास को अरुण में मी लॉ एनफोर्समेंट इदारा तहुगा करप्शन की अरुण में एव्वेस वरका टॉलरेट कुराने चनु अरुण में फैसा के बेणों को गिरना नुफूजु के बेणों को गिरना मी इदारा था खरा में नगा दा मी हुना तेरे हर कश फियोड़ाना देवना सवाल की जवाब का दन्नमंग कुरिम वे साउंड देने एवस बेफुल को फ्रेम नुकुराना अरुण में
අලුවන්ට කෂවර කොෆින් තිය විදාළුවා මස්සලයාගේ කංකන් ගොස්සෝ ඉක්ගොයි. ඒ අනුන් වසීරගේ හයිසියතුන් මස්සත හිඟමුන් දාගොයි බලන් ගානුන් තිබේෆුන් දාසිම් පුරවා ෆෙබොවේ. අලුවන් බදාෆින් අලුවන්ට කෂවර වේ ඒ මස්සලයාගේ ෆ්‍රේම් කොෆෙන් නෙක්කම්. අලුවන්ට කෂවර වේ ඒ මස්සලයාගේ මිහාරු හයියරුගේ බේෆල එෝති ඒ මස්සලයාගේ ෆුදුහුන් බෙලි බෙදමුන් සාබිතු හැකි ෆෙනිගෙන්කම්. ඉරාත් කුරවියා දිවෙහි රයිතුන්න ඒ දව්වා PGO ෆීහ ෆොනුවේ හිසාබුන් ෆුදුහුන් තෆ්සීදී බ්‍රීෆිං එ දෙවවානේ අවුණ ෆුදුහුන් මාලුමාත් දෙවවා ගතුම් වෙජ්ජාම ඉරාත් කුරවියා බුරාසේ දෝස් ඒ මාදම ඒ මාලුමාත් දිවෙහි රයිතුන හිසාබේ බේෆලුන් හිසා කුරවවානේ ಕುರಿಗತಿ ದೆನ್ನವಿ ಕೇಸ ಮಿ ಕೇಸ ಮಿ ವರ ತಫಾತು ದೆ ಕೇಸ್ ಇಂಗೇತೋ ಆಫದ ಅವರೆಂಜಾ ಕಂಪೇರ್ ನುಕುರವೇನ್ ಹೆಂಗ್ ತಫಾತು ಮಸ್ಸತ ಹಕಿ ತಫಾತು ಗೊತ್ತದ ದವ್ವಾವೆಸ್ ತಫಾತು ಫೆನ್ನ ಹೆಕಿವೆಸ್ ತಫಾತು ಎ ಹೆಕ್ಕ ದವ್ವಾ ದೇತರೆಗೆ ಗುಳುಂವೆಸ್ ತಫಾತು ಎಹಮಿಮ ಅರುಣ ಯಾಗಿಂಕಂ ಅರುವಂ ಫುದುಂಗ ಮೊಸ್ಸಾನ್ ತಫಾತು ನುಕುರಾನೆ ಬೇಫುನ್ನಾ ದೇತರೆಗೆ ಅದಿ ತಿಫದ ಕಮಕ ತುಮತ್ ಕುರವೆ ಹಾಲತು ಅರುಣ ಏಕಂ ಬಲ ಕಶೋರಸ್ ಕುರಾನ್ ಇಂಗೇತೋ ಬರಬರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ರಿ ವಜೀರ್ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬುಂ ಸುವಾಲ್ಗೆ ವಗುತುಮಿ ನಿಮುನಿ මිනිස්ටන් අවුන් වරබර ශුකර දන්නවන් මජිදේ වඩාගෙන් කර විශ්වාල්තක ජවාබ් දෙවීම. මජිදීයෝගේ රයිස්ගේ මේසුම් හුෂාලා කංකන් 7.1 ගාව නම්බර් 16/2030 බ්‍රෝඩ්කාස්ට් කුරුම ගානූනුගේ හවන මාද්දාගේ ශවිනී ගාවා ගොත්ගේ මතින් मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर को अय्यम करो मट्टका रईस जमहूरिया फुणवाफा मसद दिरासा को गोते निम्म एमएसए गुले दायमी कमेटी फुणु रईस जमहूरिया फुणवाफा सिटी मस्जिद इवादे बुमक अमीना अरिवदन्नो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लाह वेदन सलाम फदरनो में मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबरों को इस्तीफा देवो मागुलिगें ए कमीशन के मेंबर कम के मकाम हुसफावाती कानून नंबर 16/2030 है ब्रॉडकास्ट कुरुंग कानून के हवन मादा के शावीनी का वागुत के मती मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर को अयन कुरमटका आमकों इवलान कुरुमुंग एकमंग इजाबते बेफलुंग नंफुलतकाय ए बेफलुंग मालूमात ए कमीशन अयन कुरुमुंग अलगुन इसकंदे तरतीबुम इसिटियाक फोनवी में एकें अलुस्ताजा अहमद शियाना माफरन फतह दें अल्फाल इब्राहिम अशरफ वाव मशवेली तीनें अल्फाल मूसा रिलवान माफरन हाविला हतरें अल्फाल अली यूसुफ बारणा लवेनी हिन्नवरु फहें अल्फाल ज़ीना ज़ाहिर अतिरीगे गाफ्ताल गद्दू हयें अल्फाल अहमद ज़ाहिर हेम्वेरु संदलीगे हतें अल्फाल ज़म्मत अहमद वहीद माला गाफ्ताल थिनदू अशें अल्फाल मोहम्मद शमीम हेम्वेरु प्रिटीविला नुएं अल्फाल शिमला अहमद आस्ट्रलगे सीनु हितदू दिहें अल्फाल फातमत ज़ाइमा ओकिड मागे शवेनु फीवा विमा इससे देने वो नाम फुलता रही तो मस्जिद मुशालो वादेवा मस्जिद फेनवेडाने वागो ते कमतिंग एक कमीशन अंगायन कुरान बेफले के नाम फास को देवा अंगवादे बुंगे दे में इतराम कबूल करे बुंगे दे में नवार शव्वाल 7 है 17 अप्रैल 2025 खादिम कुम मोहम्मद मोइस शुक्रिया अमीना रही तुंगे मस्जिद हुए गवायत के साथ एक मंसूइश वना माद्दा के लवेनिक दरुंग मिमस्सदा दिरासा कुरमा मिनिमम मोससा था कमेटी फोड़ो अतेपेंट दे गाँव नंबर 5 ऑफ देहास अते दिवे ही सिविल सर्विस गानून के सतारण मादा नूनगावा गुत्के मतीं सिविल सर्विस कमीशन के नायब रईस अय्यम कुरे मट्टका रईस जमहूरिया फुणवाफा मसद दिरासा को गोते निममंग एमएसए गुले दायमी कमेटी फुणुंग रईस जमहूरिया फुणवाफा सिटी मस्जिद है इबादे अमीन आमगरियोगा दन्नो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लाह वेदन सलाम फदरनो में कानून नंबर 5/2030 दिवे सिविल सर्विस के कानून के 57 मादा नून का वागुत के मतीं सिविल सर्विस कमिश्नर नैब रईस सिंह अयन कुरमटका एमादा का वागुत के मतीं ए कमीशन के मेंबर कमंग अयन कुरवाफावा मचंगोली सिग्मा अलुस्ताज मोहम्मद मुश्ताज के नाम फुल रईतु मस्जिद मुशरवा देवा मस्जिद फेनवडान वागुत के मतीं मिनाम फुल फास को देबुंगे दिदेनवी में इतराम कबूल करे बुंगे दे में 23 शव्वाल 7 है 21 अप्रैल 2025 खादिम कुम मोहम्मद मोइस शुक्रिया अमीना रही तुंगे मस्जिद गवायत के साथ एक फंसवी सनमादा गलाबिनी दरुं मिमस्से दिरासा कुरुम मिनिमम मोससा था कमेटी फोनो मस्जिदी तारफ कुरंजे बिल 8.1 सरकार के फरातुं माफन मेदारा के इज्जत मेंबर अस्मा रशीद हुशालु वाफावा बिल के फरतम कियों इवुं बोहिया वहिकम के बिल नुए इब्तिदाई बहुस 9.1 सरकार के फरातुं माफन मेदारा के इज्जत मेंबर अस्मा रशीद हुशालु वाफावा बोहिया वहिकम के बिल हुशालुवा देवा
දෙවමශා ජවාබ්දාරය වඩාතුමශා ෆොහබස් විදාලෝම ජුම්ල ෆනර්මේටුක ෆුරසති ලිබඩන්නවාන බිල්ගේ ඉබ්තිදායි බව සිංගමුන්දායරු ඒ ෆනර්මේට් එහුගා නොත බෑබේ බහලාගෙන් බේනුකුරුමුගේ ඉඛතියාර ඉජ්ජතෙරි මෙම්බර ලිබඩයන් ෆාවේ බිල් හුෂඩුවා දෙවම ඉජ්ජතෙරි මෙම්බර ෆුරසතරුවා शुक्रिया राइस शुक्रिया इज्जत तेरे मेंबर दिवे रायतो मी बिलु के मकसद की बोहिया भाई कम के दातिकं हल्लु कुरुम मगफही कुमट्टका बोहिया है कम बेनुवा फरात कशा फरात होगा दिरुमुगे हालत देनगुत्मा दिरासा कुरुमुगे मगफही को दिनो बोहिया भाई कं एम्मे बेनुंजे फावा फरात का दिरुलेन एकशीगिंवा तंतं हवजस्सा दिनुमा ඉස්කන් දිනුමා මාලි තනවස්කන් කුඩ දිරිඋලේ එකශීගෙන් වා තැනෙන්නෙන් ආයිලා තක බෝහියා වහිකම්ගේ ප්‍රෝග්‍රෑම් තන් හිංගුමගේ උසූල් තක් කණ්ඩයලෝ බෝහියා වහිකම්ගේ මස්රූතන් හිංගා ෆරෑත්තක් එෆද මස්රූත හිංගණී ಜಿಮ್ಮಾದಾರು කමා එකු අදි දෙෆු ෆෙන්න උසූල් තෙහෙගේ දශුන්කන් කෂවර කුරෝ බෝහියා වහිකම්ගේ මස්රූතකන් හුද්ද දිනුමා මස්රූ හිංගුමා ගුලේ උසූල් තක් කණ්ඩයලෝ बोहिया वही कम के मशरूत हो दाशु तरक्की कुरेवे तंतनुगा फुरियम वांजे वसीलत मिंगड़ तक एफ तंतन लिबिन जे असासी खिदमत कंडेलो बिल हुशेली सबब सरकार फरा तो मिबुल हुशलम बेन फ्रुई दिवे राज्य का दिरुले एम्मेहा रय्यतुन्न रक्कातरी अदि दिरुलुम बेनुम तक फुदे एकशिंगें वा बोहिया वही कम का वासिल उमंग हुरी फुरसत बेनुम फसेह कमाएकों हिफेने बोहिया वही कम के निज़ाम कायम कों ए निज़ाम के दरुम बोहिया वही कंग एम्मे बेनुं जैफावा फरातक दिरुलेन तंतं होदा दिनुम मगफही को दिनुमट्टका इफद फरातक खास को बोहिया वही कम के प्रोग्राम तंग हिंगा मस हिंगुमुगे उसूल तंग एक कंड एलुमा बोहिया वही कम के मस रू तंग हिंगा फरातक इफद मस्रूत इंगणी ಜಿಮ್ಮಾದಾರು ಕಮ ಅದಿ ದೆಫು ಫೆನ್ನ ಉಸೂಲ್ ತೆಹೆಗೆ ದರುಂಕಂ ಕಶವರ ಕುರುಮಟ್ಟಕ ಬೋಹಿಯವೈ ಕಂ ಫೋರುಕದ್ದೇನ್ ಫರಾತ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕುರುಮ್ ಮಾ ಗುಳೆ ಉಸೂಲ್ ತಕ ಎಫದ ಮಸ್ರೂತಂ ಹಿಂಗುಮಗೆ ಉಸೂಲ್ ತ ಕಂಡಾಳ ಬೋಹಿಯವೈ ಕಮ್ಗೆ ಮಸ್ರೂತ ದಶುಂ ತರಗ್ಗಿ ಕುರೆವೆ ತಂತಂಗ ಹುಣ್ಣಂ ಜಿಹೇನೆ ಮಿಂಗಂಡು ತಕ ವಸೀಲತ್ತ ಕಂಡೇಳ್ಮ ಎನ್ನುಂ ವೆಸ್ ಕಮ ಗುಳೆ ಉಸೂಲ್ ತ ಬಯಾನ್ ಕುರುಮೆ ಇಲುಗ ಮುಹಿಮ್ ಸವಕಿ ಮಿಬಿಲು ಮುಹಿಮ್ ವಾಸವಕಿ ಬೋಹಿಯಾ ವಹಿ ಕಮ್ಗೆ ದತಿಕಮ ಕುಲಿಗೆ ಹರದು ಬಡುಮ ಎತ ಲಕ್ಕ ಬಯಕ ದಿಮಾಯಿಫಾವ ದತಿತ ಕಂ ಹಲ್ಲೆಂ ಹೋದಾ ದಿನುಮಟ್ಟಕ ದಿನುಮುಗ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರಂ ಬೋಹಿಯಾ ವಹಿ ಕಮ್ಗೆ ಎಕ್ಷಿಗೆಂವ ಹಾಲತಕ ಗೆಂದಿಮಟ್ಟಕ ಮಿಫದ್ ಬಿಲ್ಲ ಕೊಮ್ಮೆಹೆಂ ಬೇನುವ ಕಂ ಗಬೂಲ್ ಕುರವಾತಿ ಮಿಬಿಲುಂ ಹಮ ಹಮ ಗೊತೆಗ್ಗ ಹುರಿಹ ರಯ್ಯತುನ್ನ ಹಾಸಕೊ ನಾಜುಕು ಹಾಲತುಗ ತಿಬಿ ರಯ್ಯತುನ್ನ ರಕ್ಕಾತೆರಿ ಅಗುಹೆಯೋ ಅದಿ ಏಕಶೀಗೆಂವಾ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕನ್ ಲಿಬೇನ ಗೊಯ್ ಹೆದುಮಂ ಎಳಿಗೆಂದ ವರುಗದ ಬಿಂಗಲಕ ಉಮಿ ಮಿಬಿಲು ಮುಹಿಂವಾ ಸಬೆಕಮ ಫಾಹಕುರ ಉಶೇಳಿಗೆ ಮಿದ ಬಿಲ್ಗ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ತರಕ್ಕಿ ಕುರುಮ ಮೊನಿಟ ಕುರುಮ ತಂಫೀಸ್ ಕುರುಮಗ ಸಾಫ್ ಕಾನೂನಿ ಒಣಿಗಂಡೆ ಉಫೆದಿಗೆಂ ದಿಯುಮೀವಿಸ್ ಮಿಬಿಲುಗೆ ಮುಹಿಂವಾ ಸಬೆಕಮಗಾಳ್ಗೊಂಡು ಫಾಹಕುರ ಮಿ ಬಿಲಕಿ ಇಕ್ಸಾದಿ ತರಗ್ಗಿಯ ಕುರಿಯರು ಲಿಬಿ ರಂಗಳ ರೆಗ್ಯುಲೇಟ್ ಕುರೈಫಾವಾ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂಗೆ ಮಸ್ರೂತಕ लोकल इक्सात तंग हीवागे को वजीफा उफेदुमा इंफ्रास्ट्रक्चर इन्वेस्टमेंट मगु हुलुमा फुरिहम सियासत तक उकुलवालुमा फावा बिले मिबिलु अंती नो बाबक मिबिल तरतीब कुरुमगा वनी गौमी तरगी प्लेन ग इतिमाई हम कमगा उसूल ग पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप मॉडल त कम मगु हुलुवी तंफीज कुरुम फसेह वेಗೆಂದ ನಿಜಾಮಕು ಮಿಬಿಯುಗ ಜವಾಬ್ದಾರಿ ಉಮಂ ಒಣಿಗಂಡ ಸಾಫ್ ಜಿಮ್ಮಾತಕ ಆಮುಗೆ ಖಿಯಾಲ್ ಹೋದಾನೆ ಹಾಲತ್ತಕ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂಗೆ ಫಂಡು ತೌ ಉಗೆ ತೆರೆ ಮಾಲಿ ಕಂತತ್ತ ದೆಫು ಫೆನ್ನಾನೆ ಸಿಯಾಸತ್ತಕೆ ಇಮನಾಫಾ ವಾಣೆ ಅಳುಗನ್ ಮಿಯದು ಮಿ ಹುಷಾಳ ಮಿ ಬಿಲಕಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ತಾರೀಫ್ ಗ ಸ್ಫೃತ್ನ ಫಹರ ಹುಷಾಳಾಲೆವೆ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂಗೆ ಬಿಲು ಮಿ ಬಿಲಕಿ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರಂ ಹೇವ ನಿಯತುಗ ನಿಕಮೆತಿ ಆಯಿಲಾತಕ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ಕಶವರ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ हाउसिंग अथॉरिटी तक मुनिसिपालिटी तक डेवलपरुन्ना मदनी जम्मिया तक गुಳಿಗೆ ಅವಸ್ ಹಲ್ಲೆ ಗೆನೋಮ ಹುಷೇಳೆ ಬಿಲೆಕಂ ಫಾಹಕುರ ಇಫದ ಬಿಲೆ ಕಾನೂನಕ ವೆಗೆನ್ ದಿಯುಂಗೆ ನತೀಜಾ ಕಿ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂಗೆ ಫಂಡ್ ತಕ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತ ಅಗೀಗಿ ಅದಿ ದೆಮೆහෙಟ್ಟೆನೆ ಫೈನಾನ್ಸಿಂಗ್ ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ತಕ ಇತುಬಾರು ಲಿಬಿ ಎ ಯಗೀಂಕಂಗೆ ಮಚ್ಚ ಕಾನೂನಿ ಒಣಗೊಂಡು ತಕೆಂ ಎಕ್ಲವಾ ಲೆವಿಗೆನ್ ದಿಯು
බෝහියාවයි කමකි ඉන්සානී අසාසි හග්ගක වායරු කොම්මෙ මීහකවස් එකශීගෙන් වා බෝහියාවයි කම ලිබමුගේ හග්ගො ලිබිගෙන් වේ මිබිලුන් කෂවර කොද්දනී මි හග්ගකි ಚಾನ್ಸಕ ನುವತ ಇಖ್ತಿಯಾರಕ ದೂಕ ನುಲ ಹಾಸಕ ನಾಜುಕು ಆಬಾದಿ ತಕ ನಿಜಾಮಿ ಗೊತೆಗ್ಗ ರಕ್ಕಾತೆರಿಕೊ ತಂಫೀಸ್ ಕುರೆವೇನ ಹಗ್ಗು ಉಕಂ ಕಶವರ್ ಕೊದ್ದಿನು ಮಟ್ಟಕ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರಗು ಫರಾತುಂ ಶಾಳ ಫುರಿಹ ಮಿಬಿಲೆಕಂ ಫಾಹಕುರ ಕಾನೂನಿ ಒಣಿಗಂಡೆ ನೆತಿ ಬೋಹಿಯಾವ ಹಿಕಂಗೆ ಎಹಿ ಈ ನುಹಗ್ಗುಂ ಬಹಾಲೈಫಾ ವಿಧಾನೆ ಖಮಶಾ ಎಕಂ ಒತಿ ಮಾಜೀಗ ಫೆನ್ನಂ ಎಹೆನಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರಗು ವಿಸ್ಮಕಿಯ ಅವಸ್ ಅದಿಬೇನು ಜೆಹಿಗೆ ವ ಫರಾತಕ ಫರುವ ಕುಡ ಕುರುಮ್ಗೆ ನೆಹಮೆನ್ ನೆತಿ ಇನ್ಸಾಫ್ ಮಗುಂ ಎ ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನು ಕಮ್ಗಾ ದಣ್ಣವ ಈ ಸರ್ಕಾರಗ ಸಿಯಾಸತಕಿ ಅಫೋರ ಅಗುಗ ಹುರಿಹ ರೈಯತುನ್ನ ಬೋಹಿಯಾವ ಹಿಕಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನು ರಾಜ್ಯಗೆ ಎಕಿ ಹಿಸಾಬ್ ತಹುಗ ಹೌಸಿಂಗ್ ಯೂನಿಟ್ ತರಕೀಕೊ ಕೊಮ್ಮೆ ಆಯಿಲಾಕ ವೆಸ್ ತಾಹಿರು ತಿರಿಯುಳ್ಮೆ ಬಿನಾ ಕುರೆವೇನ ಪದ ವೆಟ್ಟೆ ಕಶವರ ಕೊದ್ದಿನು ಬೋಹಿಯಾವ ಹಿಕಮ್ಗೆ ಮಸ್ರೂತ ಹಿಂಗುಮ ಕಾನೂನೆಂ ಒತುಮಕಿ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮಂ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರುನ್ ದೆಕೇತಿಯ ಏಯ್ ರೈಯತುನ್ನವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಫಾದಾ ಬಡು ಗೊತೆಕ್ಕಮ ವಾತಿ ಮಿಫದ ಕಾನೂನೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಮಜಲಿಹ ಸರ್ಕಾರು ಫರಾತುಂ ಫೊಣುವಾಫಾವಾತಿ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರ ನುಹನಿ ಉಖ್ಲಾಸ್ ತೆರಿಕಮಾಯಕ್ ಶುಕುರ್ ದನ್ನುವ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಮೆಂಬರ್ ಮೀ ಬಿಲ ಬಹುಸ್ಕುರುಬಮ ಕಂಡಲಿಫೋನಿ ಜುಮ್ಲ ಹತರು ಗಡೀರು TNC දෙගඩීර 35 මිනිට් MDP 33 මිනිට් MDA 7 මිනිට් ජුම්හූරි පාටි 12 මිනිට් MNP 12 මිනිට් වකි පාටියක නිස්බය වඩා නුගන්නවා කොම්ම ඉජ්ජතෙරි මෙම්බරක හැම් මිනිට් වාකුළු දෙකේවම එදි වඩා යන්නවම ඉජ්ජතෙරි මෙම්බරුන්න ෆුර්සත් උළුවාද प्रथम फुर्सत में अरवनी विधमाले दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल शुक्रिया इज्जत रईस बी बिलो सरकार को फरातों तो मजलिया फड़वा बिल घोषणा दी इज्जत मेंबर अस्मात तेवरा युलास्तर कमाक शुक्र अदा करो इज्जत मेंबर रईतुंगे मजली होगा थड़मुग वाकुल दक्कवार इज्जत मेंबर के नंग प्रवात इज्जत रईस आलुमें भी बिलक वाह का दक्कार दिवराज्य भी दिगु तारे होगा राज्य अलगुल में मी डेमोक्रेसी बाले बेरिकत अलगुल में कुरमु का हिसाब खास के डेमोक्रेसी का हतरवण दौरे अदा कुरमु दायरुगा दिंगा बेरिकम तो इस कोमेश्वर का मसकते कुरम गुणु इसे तरह इस हेड नमेस ये मसकते की अलगुल में ना फेनिके में दिए ये बेफलू के सियासी मकसद है हासिल कुरमटका कुरमु कुरम बेनुम बेगें कुरमु का मसकते कमा ರಂಗಳು ಹೇಯೋ ನಿಯತಿಗ್ಗ ರೈತುನ ಪುರಾ ಕಮುಗೆ ಪುರಂ ಉಳೆ ಕಮುಗೆ ಪುರಾಣ ಕಮುಗೆ ಅಲಿಗದ ದಲೀಲೆ ಮೀ ಮಜಲಿಹ ಬಿಲೆ ಫಣವಾಗಿ ಏಕಮಾಮೆದು ಮೀ ದೊಳಗು ಮೇ ಬಿಲ್ ಹುಷೇಳಿಗೆ ಬಾಸ್ ಕುರ ಮುಂದನಿ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಮಾಲೆಗೆ ದಫ್ತರ ಕಿಯಾ ಮುನಿಸಿಪಾಲಿಟಿ ಹಿಸಾಬಂ ಫೆರಿಗೆಂಗೋಸ್ ಬೇದು ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಬೆಗೆಂಗಾ ದಫ್ತರ ಕಿಯಾ ದಫ್ತರ ಗೆಕುಲೆಗೆ ಎತಂ ಹಾಸ್ ರೈಗಿತುನೆ ಎ ದಫ್ತರುಗ ದಿಹಿಗೆನ್ ದಿಯರುಗ ಮೀ ಕೊಮ್ಮೆ ನಿಜಾಮೆಗ್ಗಸ್ ಇಂಗೆ ವೋಟಾ ಹಮೆಂ ಯಾಮ एक ही दिमत दिमालक एबे फुलम बहाले के वोट होता ए दफ्तर को बे कोम बे कुछ बेनो करम दी ए नमेस एबे फुलुंगे ए निकमति हाल बोहिया वही कोमुगे निकमति हालुं एबे फुलुं अरागत मटका एबे सरकार को मिस्ताग मसकते को फेले ए नमेस मेदुगे रईस जमहूरिया डॉक्टर मुइज़ आलगुलमेन मी सरकार रईतुन्न बोहिया वही कं हासको बोहिया को दतिकं हुरी रईतुन्न फोर को दिन मटका මිකුරමුන් ගෙන්දා මසක්කයි අලුමෙන් දිවරාජ්‍යයේ එම්මහා ලොබත් රහිතුන් ඉදත රයිස් බලා ගන්නාන මී සරකාර්තක රහිතුන් එකුලවාලයන් සරකාර්තක රහිතුන් ගෙන්න ගෙන්න ගේ බොඩු සවුත වෙරින් ගෞමතකන් එබ ඉන්ති මී ඉස්කුරණී වෙරින් ඒ වෙරින්ගේ අමිල්ල ලාභයා මාම්පා හෝදන් තෝ නූන්නම ගෞමී මස්තල් තිස්කොක්ගෙන් රහිතුන් නම් හේගොතුක වෙරිකන් කොද්දෙන් තෝ අල්ගොන් මෙන් එබ ජෙහෙ වරපොඩ බලාලා MDP के सरकार फस्तारे के निमिगन देर इज्जत रईस बोहिया वही का रईतुन होत दिलुम नवमुगा दुनिया के एक ही गांव में तको बोड़ती अदर तको लोण तक आइते नेगिगें फस्तारे के दौरो निमिगन देरो एबे फुलुन किरिया कांक्रीट मसके ततेगा वरक हाउसिंग यूनिट को कोल्लेउनी ए नमेस इज्जत रईस मियादु के सरकार फुरतम वेरिकमा हवाले वेफा अरुण मेंगे
මිදන්න මෙදම ඉස්ව අලකොට ෆාහකුර MDPගේ සරකාරු නාජායිස් ගොතුක කොෆ්ෆුරි කංගන් හමමකං අලුවා ඒක තෙරෙන් හග්ගුවා ෆරායත්තකක් ඒ බෝහියාවයකම් ෆෝර කොද්දිනමට්ටක ඉන්ඩිපෙන්ඩන්ට් කොමිටියෙන් හෙදිගෙන් සරකාරක නුෆූසු අධි ඒක සියාසී එම්ස් නුෆූසෙන් නුවද්දා එමසක කුරම ගොස් මියදු ඒක තෙරෙන් එම්ම හග්ගුවරි ෆරාත් තකුක තෙරෙන් බොඩු බයක බෝහියාවයක දෙයිෆවනි ඉදනවී පුරිමත් ලාහති ෆරාත්තකු අද සෙබෝලේ ඒක තෙරෙන් හම දෙන් ජේ ෆරාත් ඒකංග මෙහා ඉදනි සරකාරුම් බලමු ඉසතරයිස් අල්ගොන්මෙන් මී හම බෝහියාවයකම වාහක එක ගොත්ගොත තෆාතු ගොත්ගොත එක බේෆලුන් කරා දක්කපාන එහෙන් නමස් අල්ගොන් මිදන්නවනේ රයිතුන්නන් හේයොගොතුග මි බෝහියාවයකම් ෆෝරකොත් දිනුම ටකා මි මසක්කෙක් කුරි වෙරියක අල්ගොන් මෙන්නෙන් මියදු රයිස් ඩොක් එයි කොද්දේකමුගේ හේයෝ නිගතෙන් ඔක්කන් අල්ගොන් මෙන්න ෆාහක කොත්තේ අලිගත දලීලෙන් ගානුනගේ තෙරේ මෙකන් කුරුන් හග්ගුතන් රයිත් මිදන්නේ බෝහියාවයක බේනුවා ෆරාත්තන් හග්ගුතක් කෂවර වානගුතක් ගානුන එකුලේගේ ඒක තෙරේ මෙකන් හිංගුම ටකා සරකාර මසකතේ කුරු මියදොස් රාජ්‍යයේ එක කංකොල්තෝක බෝහියාවයක බාරහස් එතක් හවුසින් යුනිට් මිහාර වනේ ගෙසට් කුරේ යුලාන කුරේෆා එකංකම මිහාර එක ෆරාත්තකම් ප්‍රොපෝසල් තක් හදා සරකාර තෙරේ ගෙදරි එකංකම් බලමු ඉzzat rais Allah ඉරාද කරවියා මේ සරකාර නිමුමු කුරීගා මිදන්නවි MDP සරකාරු එබේෆුළුන්ගේ අමිල්ලේ මම්ෆායක් බෝට හෝතු මට්ටකා දෙහස් තේවිස් වනහරු රියාසි ඉන්තිහා දෙවන දවර දියරුග දීෆුරි ගෙතබ්බෙස් ෆලුන්නා කඩුන්නා එතම් මිතලුන් දීෆුරි තද්දබ්බෙස් බින් හික්කාගම්බෙස් මිසරකාරු රයිස් ඩොක්ටර් මොයිස් දෙබ්බාලකම්ග 7% ගැරන්ටි අල්ගොන්මෙන්ටගේ බොයි ඉzzat rais අදි එමනික් ෆානුගේ රියාසි වවදුක වී අලා දෙබ්බම් ඩයිතුන්නන් බෝහියාවයක ෆෝර් කොද්දෙබ්බම් බුලි අතතු අල්ගොන්ම දෙම්මේ ඉස්සෙමි ෆාහකුරි මිහාර වී ගෙසට් කුරේෆේ ය ප්‍රොපෝසල් තකයිති එක ෆරාත්තකුන් ලාගේ එකංකම් මිහාර ඉවලුවේට් කරමුන් දරි එමෙම මීගා නියයි නගල වාම්බි රයිතුන්න බෙරිකමන් ගණ්ඩ කොම මිහෙක්ගේ වෙස් එබේෆුලෙක්ගේ හේයෝ නියතුක රඟලු එදුවරිකමයක එකන් කුරන් අන්න වෙරින්ගේ නම අල්ලාහ් ඉරාද කරවයා ඒ වෙරිමි හේ කුරියත් දියමුග හේයෝ තෞෆීක අල්ලාහ් දෙබ්බාන් ඒ සක්කඩ මිකන් ඔයි ඉස්සත රයිස් මීග අල්ගොන් මෙ මෙහෙම මිදන්නමනි අල්ගොන් දෙම්මේ ෆාහක දක්කම ෆාහ කුරිහෙන් අල්ගොන් මෙ බලාගෙන තිබේ ඩෙමොක්‍රසියක තෙරේග හිත බෙරකන් තෝ ඉස්සත රයිස් අයි අල්ගොන් මෙන්න ෆෙනිගේ මිහාරස් ආකයි කුරේ රක්කා කුරේ නූස්තකුන් අල්ගොන් මෙන්න ෆෙන්නා මිහාරස් බලාලිම හුන්නානේ හැම වෙරිකම අනේ ෆස්සාර දවරු නිමෙම්බාර නූස්ත ෆුරායල හතරු හාස් යුනිට් වල ෆස්සාස් යුනිට් වල එතන් දෙනේ ලියුන් දෙනේ අනෙක්කම කුරන්නේ රයිතු මීහා එකමක් ගොස් සුස්සේ බය බේෆුලුන් ඒ ලියුන් දෙති බේෆුලුන් න වෙරික නිමගෙන් දාර නුලිපුනිම ඔරති බලිතව සබේෆුලුන්ගේ දිමාවේ එකකම සබ උෆාවරිකමෙන් ආස අනෙක්ක ඒ උෆාවරිකම් බදලුවගෙන් දියාම ඉතුරු කන්දතකේ දිමාවේ ලේමච්ච දිහුන් කාල කන්දත ඉදතරේ එමෙම ඉදතරේ අල්ගොන් මි දන්නමනි අල්ගොන් මෙන්නක් මි කුරවේ මසක්කතුක තෙරේගා අල්ගොන් මෙන්න සාෆු ෆෙන්නා ගොති සාබිතුවා ගොති අල්ගොන් මෙ මි අදි වෙරිකම එංහාරා ගෑග්ගඩක ෆස්වරකම් බස් ගුණමුන් දාරෝග අතරවරකම බස් ගුණමුන් දාරෝග අල්ගොන් මෙන්න ෆෙන්නා මියොති මීග නියයි රංගලකොන් රයිතුන බෝහියාවයක දේන් වෙරියක මසේ කුරමුන් දා මන්දර අල්ගොන් මෙන්න ෆෙන්නා ගොති මියද අල්ගොන් මෙන්න මාදීන් මිදෙන්නේ කංගම බයි පරාත්තකුම් රියාය කුරායරුග අල්ගොන් මිතාහොරගේ මි දක්කනි හේවාහක තෙදුවාහක රයිතු ගබුල්ෆුල් කුරබ්බාන් ඉස්සත රයිස් දෙම්මේ ෆාහකුරියේ මේ MDP ක වෙරිකම් නිමිගෙන් දියේරුග අල්ගොන් මෙන්න හැම නියතුස් එකියකි බේබේෆුලුන් නිකුමේ ෆුලෙට කොබාහේ තිමන්නම ෆුලෙට හග්ගුවා ෆුලෙටුත දේරේ කියා බෝඩු විභාගෙන් MDP නිසොබ්බා හයක බේෆුලුන් නිකුමෙන් දාරුග මේ ෆුරා මාලේ ඉස්සත රයිස් බොඩෙති අරදු කොක්කේ හිංගාවරි බොඩෙති බින්තකුන් මාලේක රබ්බෙන් කම බොලේ එත බෑවර ගෝත්තක දවලතක එත පොඩක එහෙන් නමයිස් සරකාරක නිම්මාවේ කමක වාතීවේ මියදුගේ රයිසුල් ජුම්හුරියා එකංක තම්විස් කොත් දෙබ්බානකම එමනිෆා රියාසි වදුගස් විදාලෝ මංආස මියදු එදනි එකංක මඩවඩු ඒ හග්වා ෆරාත්තක තන්ත බින්ත හබාල කුරමු මුලි ෆලවසි දෙත රයිස් හික්කම මියදු ගොස් අනෙක්ක ඉතුරු එමස එතම් බොඩුකුරු මට්ටකා එමසකෙත්ත කුරමු මියදු සෙබ ගෙන්දේ පුරිදිග්ගර ෆලේ
हिक्कमुन देने इज्जत रईस मीगा अलगोल हम तकुरार को नियतो रईसुल जुमहूरिया दिवराज्य के लोबत रईतु नमक मी मजलियो को मिते हत्या फस पीएनसी के मेंबरों को नाम गालो हम शुक्र अदा करो इज्जत रईस मीवरो के रईस को अलगोल में देखे बस देखेंगे इज्जत रईस इंगे तो अलगोल निदन हम देखे बस देखे में अलगोल कितना वेरे कम करते तो अलगोल में एक तेरे का एक कोनी उले कोनी इज्जत तेरे मेंबर अलगोल में हुस्वा कुछ गाड़ी जेहिजे एमवी मिया हिसाब अलगोल में दानी 30 मिनट को हुस्वा कुछ एम्बुरी ऐस अलगोल में फुर्सत तरवानी इज्जत तेरे मेंबर कम को दन्नवां एमवी 30 मिनट को हुस्वा कुछ मेरे को तुम मेरे कोंडादानी अलगोल में देंग एम्बुरी मसकता नानी 11 जहार मिगडीगे कुಳಿವರು खबर ಶ್ರೀಲಂಕಾ ಬಾವಣ್ಣಿ ಮಾಫವಾ ಸಾಫ್ ಚಾಂಪಿಯನ್ಶಿಪ್ ಫುಟ್ಬಾಲ್ ಮುಬಾರಾ ನುಕುಳ ವಿಧಾನಕಮಗೆ ಬಿರುಹೀವು ರಾಜ್ಯಗೆ ಕೊಮ್ಮೆ ರಶಗ ಸರ್ಕಾರಂ ಕಾಯಂಕು ದೆವ್ವಾ ಫಿಟ್ನೆಸ್ ಅಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತಕಕಿ ಮುಳಿ ರಾಜ್ಯ ಕುಳಿವರು ಫೆತುರುಮುಗ ಬೋಡು ತೌರೆಂ ಅದಾ ಕುರಾಣೆ ವಸೀಲತ್ತಕೆಕ್ಕಮ ಕುಳಿವರ ಬೆಹೆ ವಜೀರ್ ವಿದಾಳುವು ಮೀಗೆತುರುಂ ಇಂಗ್ರೇಸಿ ಪ್ರೀಮಿಯರ್ ಲೀಗ್ ರೇ ಎಸ್ಟನ್ ವಿಲಾಯ ಬದ್ದಲ್ ಕುರಿಮೆಚು ಫಹುವಗುತು ಮ್ಯಾಂಚೆಸ್ಟರ್ ಸಿಟಿ ಮೊಳುವೆ ತಾವಲ್ಗೆ ತಿಮ್ಮಣ ಮಕಾಂ ಹೋದಿ ಖಬರ್ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲೆವೆ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम मिकडी के कुड़ और खबर बल होंगे दवा मैं हबे फोन हमारा बादनवा मिकडी के खबर बद कोली और इसमें शाह मिकडी के खबर के से में फुरत बदानी राज्य के मसरम फाह को लेवे कुड़ोर के मुहिम खबर तक श्रीलंका का बावा निम्मा फा साफ चैंपियनशिप फुटबॉल मुबारक नुकुड़